अभी तक पता नहीं, एक बात ला बोलथों ना, तो शांति टेंशन हो जाथे। अउ हमर ए ज्योति बेटी अभी डहर गे हे, वहू कथों तो बाबूजी ते हर समय चिल्लात रहत कि कथे, ए हमर शांति ले पता कर लेथंव। ए शांति, अरे कहाँ हस गो? ले ना भला, ई बात ला कहूँ ना, तो हर एकदम नाराज हो जाथे। वो अभी तक मैं चिल्लात हंव, ना ओला घर के याद नहीं हे, ना घर द्वार के याद नहीं हे, वो खाली पड़ोसी में जाके वहाँ घूमत फिरत रहिथे। कहाँ शांति नहीं हे, सो। जी, जी, एक घंटा हमर सही से नहीं आओ ना, तो हमर घर में चिल्लाई के गोहार मार देबे। जब तक कहाँ गए शांति के चाहिए। चल घर जा, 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 पता ले। कहाँ वो? कैसे? काय हो गए? का हो गए, का हो गए, का था? एक तो घूमत हे, अउ वो बेटी ज्योति हवे, वो घूमत हे, तो इसने घर द्वार चल जाही। मोर एक ठन विचार हे। काय विचार हे? एक तो हमन अड़ही अड़हान। हमन ये सोचत हन, हमर बेटी के जिंदगी बन जातिस करके, कोनो दिन के सगा आ जातिस, अच्छा से समाचारी पढ़े लिखे रहतिस, तो हमर बेटी के रिश्ता तय कर देतेन, कहा, कहा। ते ह बन जाही कि अब मैं हमें कर जाही सोचत। अच्छा जात हूँ, का ये खेत में वो दे, नोनी को गद्दाई के भूले गए, तो वहाँ खोल दे। अरे तो चिल्लाहूँ, नहीं, इसने बोला तो ये अच्छा बात है। काय अच्छा बात है? घर में घर, रात रात उठे खाते बोल। तो रात में मैं रांधूं, मैं खाऊं। तो कौन खाई? कौन रांध? ते नहीं रांधस। ये रात खाबे, बोझ। अरे संसार में बाई हा खाना नहीं बनाही तो मैं बनाहूं। रात की बाई हा समय पर डबल खाना खाना बना। अरे बात, बात है। एक हफ्ते के दारी चिल्ला। चिल्लाहूं नहीं, कब, कब चिल्ला। ये देश में चिल्लात रहे तो नहीं बने। नहीं बने। तो मोर एक ठो विचार हवे, हमर बेटी ज्योति हवे ना, शादी के योग्य हो गई। हम ये सोचत हन, अच्छा से कर्मचारी आती, रिश्ता तय करके, तो हमर बेटी की जिंदगी सुख शांति से बीतती। हमन तो अर्धो गंवार है नहीं। हाँ। मान लो बढ़िया से नौकरी आती, हमर लइका दे देते। हाँ, हाँ। सुखर मजा के हजी। अच्छा, अच्छा, ठीक है, हम इंतजार करत हन। हाँ। सगा मन आ जात, यही बिल्कुल आ ले चल, ले चल, ठीक है, भाई, भाई। सुने जी। हाँ, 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 हाँ। तेनी रहा ना, मतलब बड़ खोजा जी, खोजा जी। ले, ले, कैसे, का बात की वो? तेरी कछु सुनाऊंगा। ले, बता ना भाई। तोला खोजत हूँ राजा। अच्छा। सही, तेनी रहा ना, मैं तोला बड़ खोजा जी। हाँ, हाँ, हाँ। तोला खोजत हूँ राजा, जी हरे। सही बात है। तोला खोजत हंव राजा, जिहां ले भगा तोला। तोला खोजत हंव राजा, ए सीताराम। कइसे काय? अब नया नया मोर पोस्टिंग होय हे। अच्छा, हाँ, हाँ। है नी? हाँ। ये अपन लइका ला पढ़े बर काबर नइ भेजत? भेजथों जी, कइसे करबो, नइ जाय त कइसे करबो भाई? अब देख, तैं अपन लइका ला पढ़ाबे नहीं, लिखाबे नहीं, त मोर जिंदगी में का करही? कुछु चीज नइ करे ना। त तैं काबर अपन लइका ऊपर ध्यान नइ देथस? ध्यान देथों त मास्टर, कइसे करबे? पढ़ही लिखही तब नाम रोशन करही। हाँ, तोर बात तो ठीक हे। लेकिन एक बात हे, अच्छा, अपन लइका ला काली स्कूल में लाके छोड़ दे। हाँ, हाँ। ठीक हे ना? हाँ, हाँ। लेकिन एक बात हे सीताराम। कइसे? मैं तोला ये बात बताना चाहत हंव यार, कपड़ा लत्ता साफ करथों मैं ही, अउ हर चीज के खाना बनाथों मैं ही। हाँ। एकर ले कोई उपाय हे का तो कना? अब लड़की आवे गा, तो हम तोरी चल दे। वहाँ ओकर करा दू तीन झन लड़की हे। अच्छा, लड़की हवे, हवे? हाँ, बढ़िया पढ़े लिखे हे। पढ़े लिखे हवे? हाँ। अच्छा, मैं तो देखे नहीं नरतोरी ला, नरतोरी कति हवे? अब यहाँ ले तैं सीधा बागबाहरा निकलबे। अच्छा, अच्छा, अच्छा। वो खैर सिटी हे बागबाहरा का। हाँ, हाँ, हाँ। बागबाहरा म जाके पूछबे, यहाँ से नरतोरी के किलोमीटर हे कि? हाँ, हाँ। भले 22-23 किलोमीटर होही। अच्छा, अंदर। हाँ, हाँ। वो विंडोज के पास में ही का? बस, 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 बस। अच्छा, ले, ठीक हे। कल न जाबो जी? मैं अभी थोड़ा काम में बिजी होगा। त नइ जा। मोर ह नइ बनत हे ना अभी। अच्छा, त एक बात हे, लड़की के पिताजी के नाम का हे? अच्छा, गेंदलाल कबे। गेंदलाल। हाँ, हाँ, हाँ। गेंदलाल चक्रधारी हे ना? चक्रधारी, हाँ। हाँ, चक्रधारी में हमर तेकर नाम से पूछत। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। ले चल, ठीक हे। हाँ, हाँ। लेकिन आज मैं तोला अपन लइका के बारे में एक ठन गीत सुनात हंव, ओकर बाद में जाबे। सुना ना भाई। मोर गौंवा के लइका सयान गा, मोर गौंवा के लइका सयान गा, पढ़े लिखे भाई तैं पढ़ाबे लिखाबे नहीं, तो एक दिन तोर लइका मन चोर होही या चंडाल होही या कुछ भी बदमाश होही, ओकर से पढ़ो लिखो भाई। अरे, ये भी बता, चल, चल, तुंहर घर में कोई होगा? तो कोन हे जी? अरे, दरवाजा तो खोल दो। चल, दरवाजा खुल गे। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कइसे? का हो, का हो? कइसे आथो? कहाँ रहिथो? मैं तो ओडिशा रथे। अच्छा। खरियार के पास में कल्याणपुर करके। हाँ, हाँ। मोर गांव के नाम हे। हाँ। लेकिन एक बात हे बाबा। हाँ। मैं सुने हूँ कि आप मन के यहाँ फूल खिले हे। अच्छा, फूल। और फूल के सुगंध ले हूँ ना, तब मैं तोर घर में आए हूँ। एक काम करो, आप मन फूल के बात, तो हमर बारी हवे, बारी में कुआं हवे, कुआं के किनारे में अनेक प्रकार के फूल हे, जो फूल तुमन ला अच्छा लगही, वो फूल ला मनपसंद के टोर लो, ओकर बाद ले जाओ। कैसे बात करत हस? अरे मैं सही बात करत हूँ। कैसे वो फूल ला लेके मंदिर में चढ़ाऊंगा? अरे नहीं तो फूल के बात करत हस का? वो फूल की बात नहीं, अब मैं तोर को डायरेक्ट कैसे बात कर सकता हूँ? अच्छा। ये तो नाव से फूल की बात करें। हाँ, हाँ। फूल की मतलब तोर यहाँ लड़की है कि नहीं? हाँ। फूल की कमल फूल जैसे। हाँ। तो मोला सुगंध मिलिस, कोई बताइस कि गेंदलाल चक्रधारी यहाँ लड़की है। हाँ। तब मैं वो लड़की ला देखे ला आथों। अच्छा, एक बात होती है तो। अब बात है, लड़की देखे ला आथस। हाँ, हाँ। एक तो जान न पहचान, कहाँ के मेहमान, ते अकेला आए हस, हम तोला लड़की के संबंध में हम चर्चा कर नहीं सकत, ते जैसने हस वैसने चल दे। ऐसे का बात होथे बाबा? अरे, तोर जान न पहचान के एक आध जना साथ में लेके आते त हम पूछ परख करतेन ओला। ते अकेला आए हस, हम कैसे कहाँ के लड़की? सुना तो बाबा, मैं अपन एक झन दोस्त ला बोले, हाँ। चल जाबो, लड़की देखे ला, तो कहिस कि मोर काम हवे, हाँ, हाँ। मैं जा नहीं सकूं। अच्छा। तब मैं अकेला आ गया। हाँ, हाँ। ये मैं गलत क्या बात है? ऐसे का काम है? देख बाबू, ते अकेला आए हस, ऐसने में ते हमर बेटी ले तोला हम दे देबो, ते हमर बेटी सुध दे नहीं सकस। एक तो जान ना पहचान, तोर मोर बात विवाद नहीं है, ते चल दे अपन घर, जैसने आए वैसने ते चल दे। तोला हम लेकिन ते मोला काबर खबर खाती? अरे तोला हम कैसे दे देबो लड़की जी, ते कौन हस ते हम तोला लड़की दे देबो? तो ये मुझे क्यों बताया लगा? कैसे कहे, अकेला है तो हम दे देबो? अरे मोर में का कमी है? पैंट शर्ट पहने हैं और का चीज बोले? सब सही है। तोर साथ में का झन यार दोस्त ला लाते, ये कहाँ के हकीकत, कहाँ रहते, कैसे की के हम पूछ परख करते, ओकर बाद रिश्ता तय करते। मैं बता तो होगा फलाना हम रहते हैं। वहाँ तक हम कैसे मान जान तोला? नहीं दे सकते। नहीं दे मैं हम। पछताबे तो। अरे तोला हम लड़की नहीं देबो, पछताबो। अरे पछताबे बोलो, लड़की नहीं देबो, तब ठीक बात है, मैं अपन घर जावत हूँ। अरे नहीं पछतान यार, तोला हम लड़की नहीं देबो, पछताबो। अरे मैं कौन हूँ, तोला जानस नहीं से? कौन हस ते, हाँ? मैं मास्टर हूँ, मास्टर गुरुजी, लइका मन ला पढ़ाथों मैं। अच्छा, लइका मन ला पढ़ाथा वही गुरुजी? हाँ, हाँ। बाबू, अरे, अरे, ए, शांति, अब उठ तो, उठ तो, उठ तो, ये दे। का हो गे? ये दिया, ये दिया ना। का हो गे? तो किलबिल चिल्लात हस। अरे, हमर बेटी के बहुत बड़ नसीब है। कैसे? ये जो सगा है लड़का ना, हाँ, हाँ। ये मास्टर है, मास्टर है। कस रे गुड्डू? का हो गे? ये पानी, पानी, जा, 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 जा। पानी वाला, पानी वाला, तेरी की मेरी। बैठे था। पानी देहो तो गोड़ हाथ धोही। अरे धोही, अरे दादा, धोही गोड़ हाथ। ए बाबू, अरे बैठ रे, बैठ रे, बैठ रे। आय, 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 आय। तुमन डिसाइड करो, बोलो, बैठारो, बोलो, खेल, खेल। ये दिया, ये दिया। आय, आय, आय। चाल, चाल, खेल, आ, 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 रे, बोलो, आ, रे, आ, रे, फोकला, आ, रे, आ, रे, मुझे, मुझे। आय, आय, आय। हाथ लग जाए। इनमें पहला पैसा। नहीं, तो ना दे, या। चल, बैठ, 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 बाबू, बैठ, बैठ। ए काय? ये थिया तो। अतका ठंडा में कहाँ पानी देथे जी? ए हा, नारी पानी के जात हस, एकन धीरे धीरे बात करबे ना। अरे छोटे सुन हस, लेकिन बहुत धन मिर्ची है ते। ओ बाबा, बाबा। चाटी का हाथी गिरा दे। थोड़ा भैरा हस। हाँ, थोड़ा कम सुनत हे। पढ़े लिखे हस? नहीं। और ते हा? मैं तीसरी फेल, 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 फेल। ये तीसरी फेल कर। हाँ। तहूँ, तहूँ भैरी हस। भैरी नहीं होगा, हम सुनथन का होगे, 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 होगे। त कैसे बोला बार के फेंक देते रहे? बार के थोड़ी गा, जा गोड़ हाथ धोए में की पानी दे दे। अच्छा। चल, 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 चल। ये गुड्डू। हाँ, का बात रे? ए हा, तोर तनखा कतका ए? मोर तनखा 30,000 हे। काय बाबा? 30,000। 30 का जीरो ना हो, 30,000। हाँ, 30,000। हमर बेटी दूध देखाई, दूध दिया जो है वो रानी बरोबर। ये लो। आए बाबा। तोर दाई ददा के। मोर माँ बाप के एक के झन बेटा हूँ। एक के झन बेटी। का नाम है गुड्डू तोर नाम? मोर नाम? हाँ। मोर नाम समसम। हमर बेटी के नाम ज्योति। ज्योति। तोर नाम संतराम, सही एकदम नाम वो संतराम। एकदम शोभी दई। अउ सुनो बाबा, हाँ। मोर तो जादा नहीं हे जमीन, हाँ, हाँ। 25 एकड़ हे। 25 एकड़? हाँ, हाँ। हमर 35 एकड़ हे ना वो। हाँ। अब वो ट्यूबवेल हे। अब एक बात हे बाबा। हाँ, हाँ। इसमें जो खेलबो तो मजा कहाँ हे? हाँ, हाँ। अब आजकल के जमाना जानते हैं, हाँ, हाँ। लड़की लड़का देखी, सही बात। अउ लड़का लड़की देखी, पसंद करही, तो आप मन के लड़की ला भेजो। ठीक हे, शांति। ये 30,000 रुपया मास्टर हे। मास्टर हे। लेकिन लड़का तो हमला 16 आना पसंद हे। एकदम, वो सही, सही। लेकिन आजकल लड़की लड़का पसंद हे। हाँ, हाँ। कहाँ हे लड़का मन ला भला? ये जी। हाँ। अउ ते कथस एक झन लड़की हे, त मैं दूसरा घर थोरे पेल देहूँ। नहीं, नहीं, नहीं। अरे तीन चार झन लड़की हे, किस मोला बता रही थी। अरे वो मन हे ना। अरे खुर्सीपार के सीताराम ला जानथस नहीं? हाँ, जानथों ना। अउ वही निर्मलकर हमला बता रही थी। बात अइसन हे। हाँ, हाँ। तीन झन अउ बेटी हे ना। हाँ, हाँ। ये मन हमर छोटे भाई के। अच्छा, छोटे भाई के। अरे वो मन हा लइका मन ला उत्तर प्रदेश मन ईंटा बनाय गे हे। हाँ, हाँ। वो ठंड जादा हे भैया, एकर ले रहन दे, फागुन तिहार मना। लेकिन एक बात हे बाबा, हाँ। मैं चारों लड़की देखूँ, सब लड़की देखूँ। चारों लड़की देखूँ अउ पसंद करही तो शादी करूँ। हाँ, ले ठीक हे। एक बात बताओ। अरे खूबा कहाँ हे? पहली खूबा ल बला ले। हाँ। ये बेटी खूबा, कहाँ गया? ये हे, हे, लइका ल कहूँ ताने मन भेज में ना। साले लइका धान के मतलब डबरी धान की, बस्ती धान की, कोन जन मलाई मलाई मुआएगा। ए बेटी खूबा, कहाँ गया? आ तो। आ ना बेटी जल्दी रे। अरे। अरे, बड़ जान लगा रे। गुरुजी, अरे, ए, गुरुजी, गुरुजी। मास्टर का तो गुरु। सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। हम बुलबुलें हैं इसकी, इसकी हजारों नदियां। भाइयों एवं बहनों, अरे बाबा, नेता पेल दिस। आप सभी से मेरा निवेदन है कि हर वर्ष की भांति इस वर्ष भी मैं 31 रुपया धान का बोनस नहीं दूंगा, क्योंकि मेरे को कर्जा में पड़ जाएगा, मेरा कुर्ता नहीं बनेगा, पोलखर नहीं पहनूंगा, साया पहनूंगा। ये साया वाला। काय बात हे? रहा तो मैं तोला पूछथों खूबा। अभी नया साल नहीं लगे, 26 जनवरी के दिन, 26 जनवरी मानथे, ते अभी ले रिहर्सल करत हे। हमर का सगा हे। सगा हे? बेटी मन ला देखे बा। बोकरा ल मारो, खाबो। ये कहीं ना कुछ, कुछ बोकरा मार दो, बेटी, बेटी, बेटी। एक बात हे। इसका सही होही तो मारो, मारो। हाँ। काकी, तुमन मोला जियत हे कहत हो। हाँ, हाँ, हाँ। आत्मा हरों काकी। मरहा मइसे ऊपर फूल चढ़थे। तुमन ला दूनों झन ला हर दिखाई देत हे। बाकी कोई दिखाई नहीं देत। अच्छा। एक ठा बात पूछूं कहत हों काका। बता तो खूबा। अभी डहार में मैं गाना गात गात आएंव। हाँ। लैला मैं लैला, हाँ। ऐसी हूँ लैला, हर कोई चाहे मुझसे मिलना अकेला। तो हर कोई काबर चाहत हे मोर से मिलना अकेला? एकर उत्तर मोला तुरंत दे। ले दे, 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 ले ना दे, ले ना दे। एक बात हे, हाँ। गांव में संगी सहेली रथे, अरे छेना गोबर बीने बर जाबो कहिके, तोर जहुरिया मन खोजत होही, ओकरे बर मिले बर देखत होही। एक नंबर मोर काका, एक नंबर मोर काकी। हाँ। त सगा आए हे, त अइसे भी तो मोर उम्र हो गे हे काका। हाँ, हाँ। आए जाए के लइक, काम काज संभालदार एक लइक तो मैं शादी हो बता। एक बात हे बेटी, तोर दाई ददा गे हे उत्तर प्रदेश भट्ठा। हाँ। अउ मोर ज्योति बेटी ह सबले बड़े। दाई ददा मन गे हे भट्ठा, त तो ते मनमाने चेघत हस हमर गाड़ी ला। ले। अउ मोला साले टूटहा चप्पल ला दे देथा, पंचर साइकिल ला दे देथा तोर बेटी ला काका। देख बेटी, गाड़ी में मारे मारे ना, आइल मन जाम हो जाथे का? अइसन बात नहीं। जाम हो जाथे। इंजन हम। इंजन सीज हो जाथे। हाँ, तो ओला नीचे ले चले, कइसे हो? काका ला घलुक जादा घर में रहन मत देबे। काबर? बूता काम भेजे कर, नहीं तो एकरो मशीन ह सीज हो जाए। तुमन घरे में घुसरे रहिथो। वाह, सही बात हे। सियान शरीर हे भाई, काम धाम थोड़ा बहुत नहीं करूँ, घर में बैठे रहूँ, पाचन क्रिया नहीं होही, तो ऑटोमेटिक तो शरीर खराब होबे करही। एक अच्छा समझदार हे। हाँ। बिकट चलात होही ना काकी कका। एक दिन कइसे जाने बेटी? हाँ। हाँ, मैं जइसे सूरज निकले, अब मैं बइठ गे बाहर। हाँ, चाकला मा कला कला में, मैं गिल्ली से जगा के बिचा बिचा चल दे छे। शोर नहीं करती तो वजन अउ हरुला। तब ओतका वजन नहीं अस ना तेहा। या तब ले खचका के नहीं जान। सुन ना खुबा, वो जो लड़का आए हवे ना। लड़का? हाँ। लड़का आया हुआ है हमारे घर। अरे वो मास्टर है, गुरुजी। गुरुजी आए हैं। गुरुजी जाम जाती है, गुरुजी मर गया। वो गुरुजी आए ते सुन के भागा जाए का? नहीं भागा। सुन ना, ओकर 30,000 रुपया तनख्वाह। 30,000? वो काय कथे? हाँ। तुम्हर घर के झन लड़की मन हे, ओला लाव, सबो ल देखहूँ, जे मन पसंद आही, ओकर से रिश्ता बनाहूँ कहाथे। मैं तो पहली केहे में हो जाहूँ पसंद। ले जा बेटा, गुरुजी से भेंट हो जा, जा। जा बेटा, जा, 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 जा। धमक धमक जाता, धमक धमक जाता। हाँ, साइड हो देना है ना। अभी हमर दूनों झन के लड़ाई चलही। जे मोला पटके सकही, ओकरे से मैं शादी होहूँ। ओहो। अंदर से वहाँ देखा, देखा। एक धिन ना, धिन ना, धिन ना। जीजा। हे, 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 साला, साला, जीजा का, हे, हे, हे। जीजा नहीं कहे हूँ। ते कोन हस? मैं गुरुजी हूँ, मास्टर। मैं मैडम। हैं? हैं? मैं मैडम। कहाँ से? कहाँ से? हाँ, हाँ, हाँ। कहाँ से कथस? कोसमी से। कोसमी के मैडम। अच्छा। हाँ। वो डोकरा आ रही तेकर, कर, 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 कर। ओकर नहीं हूँ, मैं कोसमी के हूँ। मैं खेत खार में पढ़त हूँ। मुही मुही में पढ़त हूँ, मैं इसे मान ला। ए का है? ए? ए ऑनलाइन ले मंगाए हैं मन। अच्छा, अच्छा। ऑनलाइन। अच्छा, अच्छा। हाँ। तो नाव का है? मोर नाव? हाँ, हाँ, हाँ। मोर नाव ला ते जान के काय करबे? तो चल, ये देखे, देखे। नाम भी बता दो। मैं हर एला शादी करहूँ कहिके लेके आ हूँ। अब वो डोकरा कइसे कइसे लड़की भेजथे? कइसे, कइसे? बस हमरे हो तोर बाप से कइसे, कइसे, कइसे लड़की ल भेजथे का था? ये बही है का, ये का, ये का? 3 घंटा ले सामरे हो घर में। अरे सीताराम मोला भेज दे कि अच्छा लड़की हो कोई घर, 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 डोकरा भैरी और वो डोकरी घलो भैरी। ए साले। मैं कोंदी रानी। नहीं कहा था कोंदी। रेड़गी से इसके एक नंबर है। एक नंबर? हाँ, हाँ, हाँ। तो एक मन सेल्फी खींच देना। वाह, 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 वाह। अरे देखे आ हूँ, धुरिया से बात कर। तो देख ले, एती देख ले, ओती देख ले, एती देख ले, देख ले। ए, वाह, वाह। सीमेंट के माल भर देबे। अच्छा, ये बता, तू पढ़े लिखे हस कि नहीं? पढ़े लिखे? हाँ, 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 हाँ। अब एसो वो चुनाव में उठे रहे होते काय बारे? अच्छा, ते ही उठे रहे? खटिया छाप। खटिया छाप। त निर्दलीय उठे रहे हो। निर्दलीय उठे रहे। हाँ। त तोला वोट मिलिस? ये तो तीन वोट के कम हो गए। कैसे? कैसे? तीन वोट के कम। कहाँ ले? कहाँ ले? कहाँ ले? जीत जाए रहते हो। आज मैं इहे रहते हो। त कहाँ रहते? रहते? वहाँ डोंगरी पहाड़ में, पहाड़ में, पहाड़ में। डोंगरी पहाड़ में नहीं रहते हो, यमराज करा रहते हो। दुनिया ले उठ जाए रहते हो। अच्छा, दुनिया ले उठ जाए रहते। लेकिन ते आए हस। हाँ, हाँ। मोला अपना लेना जोड़ी। कैसे पकड़ी रे? मैं तोरे सन हूँ। काय? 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 शादी। अच्छा बाबा, मैं डिसाइड करूँ, ओकर बाद मैं तोर बाप ला बताऊँ। हाव, हाव, हाव। ते सुन ना, मैं तो तोला देख डारे हूँ, अउ ते मोला देख डारे। अब घर जा, घर जा, घर जा। घर जाओ। घर जा, अउ दूसरा लड़की भेज। तहाँ ते आबे, घर जाहूँ त। हाँ, हाँ, जा, जा। हाँ, ले, मैं घर जात हूँ, हैं? हाँ, जा, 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 जा। शांति। का होगे, का होगे? अरे, ये टूरी ले नहीं हे, कहत रहे भैया, घर के आगे। हमर ज्योति कहाँ हे, बला ले। बला, बला। ये देखत हे, ये कहाँ ला जात हे, यहाँ दुनिया भर के मेकअप कर डारे हे। कहीं के नहीं तो। कहाँ बेटी ज्योति? कहाँ चल दिया? उद्देश्य घर में। काय होगे वो? कहाँ गे, अभी तो घर में देखे, मतलब उद्दे रंग दे रंग। ये दे बाड़ी तरफ गे होगे। सुन ना, घर में सगा हे, तोला दिखही ला। सगा हे मोला दिखही ला। हाँ, हाँ, हाँ। तो मोर बिहाव ला इसो करहू चू। देख बेटी, बढ़िया, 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 गुरुजी कथे रे। ए, गुरुजी? हाँ। त गुरुजी, एक पैसा तुम्हाला मिलही, धुन मोला मिलही। त तोरे भविष्य में का ये ले बेटी, एक तो हमर गांव में काकरो लड़की को मास्टर नहीं आहे। अउ तोर नसीब ला देख, मास्टर गुरुजी आगे, 30,000 रुपया तनखा। 25 एकड़ खेत। ए, अब काय कमी हे बता? अब कहीं बता दारो। चल ये दे, ताहा ना दमान छोकरा, 30,000 छोकरी कोसकी, कोसकी नहीं हमरा दे। ये दे, बेटी, तोर जिंदगी में हम मरत हन, लड़का हम देखे हन, हमर 16 आना पसंद आगे, लेकिन आजकल के जमाना हा, लड़की लड़का ल देखथे, लड़का लड़की ल देखथे, तब बातचीत अउ रिश्ता तय होथे। ओकरे बकात बाबूजी, अब गुरुजी तो हवे वो। हाँ। लेकिन मैं जात हूँ, देखे मोर मन ही तो होगा। हाँ, हो बेटी, तोर मन पसंद है, तेकर बाद तोर मन पसंद है, तो हमन धरा दे। हमन लइका भागत नहीं, कैसे? हाँ, ले जा, ले जा, जा। जा, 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 जा। तो बैठे सगा। हाँ, हाँ। चल दई, ये बाबू कथे, दई कथे, सगा हे बेटी, जा दे रे पानी की। ये दे पानी। खुश रहो। नमस्ते। नमस्कार, नमस्कार। ते वो जो बबा रहिस, ओकर बेटी हस? तोर नाम का हे? मोर नाम? हाँ, हाँ। मोर नाम तो ज्योति। ज्योति, ये ज्योति। का हे? आना बैठ ना, प्यार की बात गोठियाबो। बैठो। हाँ, हाँ, हाँ। ए, बैठ के चले। काकर घर में पाला पड़े हो यार, माँ कसम। वो डोकरा भैरा, डोकरी भैरी, एक झन आ रही साला संगी नारी। अब ये है, करे, करे, करे। बैठ कहा था, अब भी मोर जान टूट गे रहिस। तते तो बैठ के, हम बैठे। बैठ कहा तो प्यार के तीर में बैठना चाहिए। तीर में बैठे के? जान ना पहचान। अभी मोर जान टूट गे रहिस। अच्छा सुन ना, सुन ना, मैं तोला देखे ला। मोला देखे हे? हाँ, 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 हाँ। ये देखे हस मोला? हाँ, हाँ। ले ना तो देख, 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 ये दे, देख ले, ले। चारों खूंटा से देख, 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 देखबे मोला? नहीं देखे। तू पढ़े लिखे हस? पढ़े लिखे नहीं, नहीं पढ़े तो का होगे? लेकिन बनकर सुंदर हस। त तहूँ अच्छा तो बहुत सुंदर है। अरे पगली, मैं तोला पसंद करत हूँ। मोला पसंद करत हस? हाँ, मैं तोला पसंद करत हूँ। अगर तू पढ़े लिखे रहिस ना, तो मैं तोला अपन घर में लेके पढ़ाऊँ लिखाऊँ। जानथस, मैं अपन माँ बाप के एक झन बेटा हूँ, 30,000 में नौकरी हवे, 25 एकड़ खेत हे, मोर पास में कहीं की कमी नहीं है, सिर्फ कमी है तो तोर। जानथस कैसे? मैं पहली देखे तोला यार, मोर नजर में तैं हर आगे, समझे? सही कहा। मोर मन ल मोह डाले, कैसे बताऊँ? ले ना, बता तो। तू नाराज तो नहीं? नहीं हूँ जी। मन ला तो मोर मोहि डारे वो परोसी टूरी। अलू डोली। काय कही जी? मन ला तो मोर मोहि डारे वो परोसी टूरी। तो सुन ना, बता ना। तोला कहीं के साग लागथे नहीं? लगथे तो। काय के साग लागथे? अब कइसे बतावंव तोला मैं? अरे पगली, मड़ई मेला। मोला सब डहन जाए के मन लगथे। अच्छा, मड़ई मेला के साग लागथे। चल, मेला में जाबो। सही जाबो। काबर? निशित बाबा के मेला मनावत हे। त आज तैं मोला लेगबे? आज तोला लेहूं अउ मड़ई में पूरा घुमाहूं अउ तोला शिव बाबा के दर्शन कराहूं। सही कहत हस जी? सही कहत हंव। त सुन ना, मोर बर साड़ी भी लेबे। अरे लेबे ना। लेबे ना? त ले चल। तहूं ले जाहूं। तहूं ले जाहूं। तहूं ले जाहूं। ले बता ना। मैं तोला बहुत पसंद करथंव। तैं अपन बाबूजी ला भूल जा। अपन ददा ला। हाँ। ले जा, ले जा। मैं बता के आत हंव। अच्छा, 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 ठीक। हाँ, हाँ, हाँ। कइसे ज्योति? कइसे मास्टर आय हे बेटा, कइसे मनपसंद आइस वो? अब आ तो गे बाबूजी। ठीक हे, मैं चर्चा करत हंव। ए गुरुजी। हाँ, काय गा? ए हमर लड़की मन आरिस हे, देखे तो। मैं यार यहाँ की लड़की ला 16 आना पसंद करेंव। अउ कोन लड़की जानते हस? कोन ला? अरे, आप मन के दो लड़की आय हे। हाँ, हाँ। आप मन के मैं जो दूसरा नंबर में ज्योति नाम की लड़की, हाँ, हाँ। मैं ओला पसंद करेंव। हाँ। तो ये बताओ, ये बराती कब लेके आऊँ? अइसे बात पूछो गुरुजी। अरे जउन ह अपन बेटी के बिदाई करथे तउन ह जानथे कि बेटी बिदाई करे में कतना टाइम लगथे। अरे कोई झाड़ के पत्ता थोड़े देबे, हम तोड़ के धरा देबो। कम से कम 4 दिन 8 दिन के हमला समय चाहिए। हाँ, हाँ। तो एक काम करो। का बात हे? गुरुजी, तुमन इतवार के 8 बजे बराती लेके आओ। अच्छा, अच्छा। 10 बजे पानी ग्रहण, 12 बजे खाना पीना अउ 4 बजे बराती मन के बिदाई। काबर? तैं तो जानथस, हाँ, हाँ। मैं जानत हंव, मैं इतवार के 8 बजे तक बराती लेके आऊँ। करो, तुंहर जतना रिश्ता हवय ना, हाँ, हाँ, हाँ। ओला तुमन निमंत्रण दे दो, अउ हमर जो रिश्ता हवय ना, ओला हमन निमंत्रण। अच्छा, अच्छा, अच्छा। तब मैं जात हंव, इतवार के 8 बजे। हाँ, हाँ, हाँ। ए शांति, का होगे? एक बात हे, समझस का? का होगे? ये जो गुरुजी आरिस हे ना, हाँ। हमर ज्योति बेटी ले ना मन पसंद होगे, अबे रिश्ता तय होगे। तय होगे। तो सुन ना, का होगे? तो ये हे ना, रविवार के 8 बजे बराती लेके आही, 10 बजे पानी ग्रहण, 12 बजे खाना पीना अउ 4 बजे बिदाई। तो एक काम कर, अउ घर तरफ शादी वादी के तैयारी कर। ठीक हे? हाँ। हाँ। काकी। का होगे? एती, एती, एती। काय, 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 काय? भात बसना गे कि हाबे? कहाँ बसनही वो, तो एक एक घंटा, एक एक घंटा झम्मा झम्मा करते छे। लान धमेला में। धमेला में? कइसे? कइसे काका? कइसे? पिए पुआ के जुगाड़ नइ करो गा? ले, तोला खाए के पिए के संसो रथे, कोन मरे, काय के मरे, तोला उस्मान छूटे। अरे, कोनो दा के चट सगाई का अथन, ये तोर वेशभूषा ल कइसे बना के बीच में टपक जाथस रे, उले तोर दई ददा असन भट्टा नइ चल दे रहिते ते। हाँ, तो हमर छाती के बोझा कम हो जाए। काम नइ हो, लेड़गी कोंदी के कुछु नइ बोलत हन, तो जिसने पाता तिसने चिल्लात। मार डाल ना, मार डाल बोला। का तोला हमन मारबो ये का? कइसे चिल्ला चिल्ला के मन चल का मारथे पीटथे तो उसने तो दई ददा छोड़ के जाथे, समझ, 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 समझ। तोर जिंदगी। मोला मत दबा रे काकी। देखा था, देखा तोर आँखी ल कोकड़ा कोठोना के तिसने एक ठन आँखी ए देखू बा, तोर भविष्य, तोर जिंदगी बर कहाथे वो। बेटी के जात हे, ओकर सेती समझा दे। ते ह का मोर जिंदगी ला बनाबे? पइसा ला पाए ह तहाँ जमात ह। ले। हमर सियान भट्ठा के हे, कतका दिन अभी बियाज जोड़हूँ ओकर में। ये देख कुबा, ये पइसा ला एकर सेती रखे रखे के एडवांस पइसा दे, तेला तो कहाथस। हाँ, ये घर में खुसर के मिक्सचर खात होता नहीं होई। टुरु फुसु। तहूँ ला देख, ये, तहूँ ला नहीं, चल। शरम नहीं लागे। काकी महतारी ल उसने नहीं कहा है खुबा, उसने कहे के। हाँ। हाँ, घलो कहा। ते तो कहा था कि उसने कहे के। हाँ। उसने आज के बाद बोले करबे। ठीक है? हाँ। हाँ, कहा था। एक सगा रिश्ता के आए रही ना, थोड़ा हिसाब से गोठियाबे बतराबे। ये तो वेशभूषा टार। टार दो। टार दो कहा सकते। घर में ओला राख देबे बेटी, एक दिन में वो। घर में नहीं राख। कहाँ राखबे? अरे, तोर काकी पहिने रही। नहीं, नहीं, ये मला ना। ठंडा दिन हे बेटी, ठंडा के दिन हे। चल, चल, चाहा बनाबे, पीबो, चल। चल काका, चल। चल, आ। बाबा रे री। चल बेटी, चल, चल। ए, क्या पड़ गया तू? चल वाला जान दे अब टूरी खोजे बर। अरे हाँ हो, शौक चढ़ गे भैया। अब चल माहौल जाना ते लड़की वड़की खोजना हे। ए तो हर समय के लोहा टिप्पा धंधा करे में, कबाड़ी धंधा करे में मोर दिमाग खराब हो गे। अब कैसे करके जाऊँ, मोर दिमाग बैठा नहीं हे। अरे सीताराम भैया भी नहीं हे, अब कैसे करना चाहिए? ए श्याम, कैसे का? सुन ना, बता, बता, बता। लड़की मिलही का? अब मिलही ना। मैं लोहा टिप्पा वाला के धंधा करथों, तेला तुमन जानत हो। गांव भर के मन, जिहाँ जाथों, तिहाँ मोला लात मार के निकाल देथे यार। तो कैसे करूँ मैं, तेला बता। ते हा ऐसे करबे। कैसे? तोर नाम का हे? मोर नाम? हाँ, हाँ। मोर नाम तहसीलदार। हाँ, त जेकर घर के लड़की मांगे जाबे ना, हाँ, हाँ। त मैं तहसीलदार हों कहिके कबे। तहसीलदार हों कहिके कहूँ? हाँ, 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 हाँ। मैं लोहा टिप्पा वाला हों कहिके झन कबे, त तहसीलदार हों कहिके कबे। लबारी धंधा मरई हे गा। नहीं तो इसने नहीं मिले जी, लोहा टिप्पा वाला कोन छोकरी जी। त एको झन लोहा टिप्पा वाली नहीं मिले। नहीं मिले ना, अब ते इहाँ ले जाबे, बागबाहरा ले 20-22 किलोमीटर परथे नरतोरी। मिल जाही वो। नरतोरी जाबे, गैंदलाल कथे तेकर घर दू तीन झन लड़की हे। दू तीन झन? हाँ, हाँ। का हिसाब से राखे हे भैया? अउ भगवान देहे त राखे हे का ओला? अबका छोकरी, छोकरी हो। हाँ, अबका छोकरी। एको दू झन टूरा नहीं हे? हाँ, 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 हाँ। अबका लड़की हे। त ठीक है, ठीक है, लेकिन देखो भाई, तुम्हार गांव वाला मन चेता दो, कोई ल बताना नहीं हे। ले ना, हमर एकरा के सब समझत रहे। अउ जे बताइस, ते मोर बिहाव कर। ले चल, चल, चल। चल, लबारी, बिहाव होना है, बर्बाद। चल, चल, चल। त कतका दूर हे गाँव? अब इहाँ ले पहले 40-50 किलोमीटर होही ना। 40-50 किलोमीटर साइकिल नहीं है ना, गाड़ी नहीं है ना, बाइक नहीं है। बस, इहाँ ले बस चढ़ जाना का, बागबाहरा में उतर जाबे। ले, ठीक है, चल, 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 चल। ला, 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 ला। दीवाना ढूंढ लेगा तेरा नाम बता, दीवाना ढूंढ लेगा तेरा नाम बता। चाहे तू बता, चाहे ना बता, चाहे तू बता, चाहे ना बता। दीवाना ढूंढ लेगा तेरा नाम। अरे तेरी मेरी यारी की नया ई गाँव ह तो एकच लागथे। नरा तोरी, हाँ, हाँ, इच हरे, इच गाँव हरे। त अब कते घर हर गेंदलाल घरे, उकर घर के मुहटा म कपाट लगे कि इसका? अरे हर घर के में तो कपाट लगे रथे रे भैया। हाँ, हाँ, उकर छानी में खपरा छवाय। बस, बस, उच घर हरे, हरे, हरे। घर ला। इकर घर लड़की मांगे आथों, तो इकर घर डलमरा ऊपर खाए जात हे बाबा। ए घर आनी हो, दूसरा घर हो, ई डलमरवा जात हे। एहू घर आनी हो रे भैया, ये सारा बेटा मन तो अभी झंडा चढ़ात हे। कोन दिन 27 जनवरी के कते करे झंडा चढ़ात हे? कि 27 दिसंबर, 28 दिसंबर के जुगाड़ में परे हे। ये घर आनी हो। ये गा, ये हमर जा सगा घरे। अभी हाँ, एमन अब बाना भोंसे के तैयारी करत हे। उच्च मौका पेलथों मैं। ये घर में कोनो हवा का ओ? कपाट देवा हे, कपाट ला टोर के पेल दूंगा। ये घर में कोनो हवा का बे? कोन हे? ये जाति टूरा मन एक घर ना, कहीं कहीं वीडियो देखे जाबे तो ये टूरा मन खइबा ला, ठा, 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 ठा। ते कोन अस कहे, कहे, अउ हमर दरवाजा के आगू में परोर, परोर चिल्लात, कहाँ नी हो कका, नी हो का वो। कोन अस कहे, कहाँ लाई, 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 लाई। मनसो। नहीं तो मैं जानवर कहा दूंगा। ई टुरिया होई बने थे, माँ कसम। तीरा, तीरा ले अगू ताला कहीं हो। ए, तीरा, तीरा तो वाला। आज दरवाजा में पहली भाषा बोले के शैली सीख ले। अरे कोन घर में हो का बे? वइसने कुछ बोले जाथे। अरे घर में कोई हो का जी? कि कोई हो का गा कहे जाथे। आप कौन हो? हाँ, बड़े घर में हम लोग कौन, कौन? ते कौन? तेला बता, तेला बता, तेला बता, तेला बता। ते कौन? ते कौन? ते कौन? मैं दू गोड़िया मनसे हूँ। हाँ, हम चार गोड़िया। ते दू गोड़िया। हाँ, दोनों जन के चार, दोनों जन के चार गोड़ नहीं हे। ए हा मोर घर के पत्नी। अच्छा, तो पत्नी है। हाँ, गाड़ी में ठेसबे लेके जा। ए बेला ने पत्नी हो। अउ ते सुमेला। समझता है ते हमारे। मोर इहाँ गए। तोर इहाँ हे। हो। तब मैं मोर इहाँ थोड़े कहा। बात ला समझ नहीं आ रहा। कहाँ यहाँ तो देखबे शूटिंग शूटिंग, अब बोल भाषा कोई शैली नहीं है। जो आते मुख में बोलत हस। अइसे बात हे का सियान, हाँ। ते ही घर, एकर घर वाला। हाँ, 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 हाँ। त मैं बाहर वाला हूँ। ते बाहर ले आता तो बाहर ही कहते हैं। तो एक काम लेके आए हूँ। काय काम? का काम? ले, कहीं हो बेटा, काय काम? मैंने कहा तुम्हें यहाँ। अइसे होगे कथे। हाँ, हाँ, हाँ। तुम्हर घर के काट पहुँचे रही, मोर करा दसगात रखे। आके जी, दसगात रखे। हाँ, गेंदलाल मार के का? अरे, वही तो मैं हरों रे। या, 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 ये गेंदलाल हे। ये कैसे क्वेश्चन लगा? सामने में। तेकर का नाम? गेंदलाल तो। अबे! केच केचा कहीं के, साल धर दे। पूछिस लइका, बता पारे हूँ। जल्दबाजी में। ता नची, नरे बाबू के गेंदलाल कहाँ के बाबू? एक बार होगे, दू बार होगे। तहूँ कैसे लइका संगे, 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 लबर, लबर ले, तोर संग होगे। एक टूरा ल भागन दे, तब तोर बूता बनाहूँ, थक चढ़हूँ तोला धर के। एला कुचरबे झन, एला पटकबे। चुप। ए बाबू। ए सुपारी वाला। एक काम लेके आए हूँ। हाँ, हाँ, हाँ। मैं हाँ तुम्हारी है, सुने हो? सुने हैं। हाबे कथे। काय हे जी? अइसे का? बइला? तीन ठा हे कथे। छेरी। हमन नहीं पाले हन। ओला चरात रहूं। तो हमर का छेरी सब, सब बता बेटा, बेटा, काय, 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 काय? तीन ठा बछिया हे का? काय कथे वो समझ नहीं आत। पड़िया पिला हे। तीन ठा लड़की हे का? ये देख बात हे, सुन, हमर जो बेटी ज्योति रहिस ना, ओला हम मास्टर बर रिश्ता तय कर डारे हन, अउ लड़की हे ते मन हमर बड़े भैया के लड़की हे, वो हमर बड़े भैया चल दे उत्तर प्रदेश ईंटा बनाए बर, वो लड़की मन ला हमर का छोड़ दे, ओकर आए बिना वो लड़की के संबंध में कुछ बात नहीं कर सकन। बात नहीं कर सको। नहीं कर सके बेटा। का वो मास्टर पढ़े लिखे जाने, 30,000 महीना, 25 एकड़ खेत, जाने, जाने। हाँ, हाँ, हाँ। ऊपर से पानी गिरिस, जमीन होइस खोदरो, कोन साला आके मांग के ले, ले, ले। चल वो कर दे, जा, जइसने आज चल दे। जा, जा बेटा, जा बेटा, रास्ता ना, ना, ना। जोरदार यहाँ गले। ले, ठीक है, जा, जा, जा। थोड़ा सा आ दो। काय, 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 काय? हट, हट, हट। सुन ना। का होगे? ता, मैं कैसे लगा था? दिखे मा तो एकदम बढ़िया दिखत बेटा, लेकिन का हे जी मास्टर ना, अगर मास्टर ले ज्यादा नौकरी होतिस ना, अब ये बात, ये बात, ये बात। मोर बारे में, मोर परिचय के बारे में सुनबे ना, तो कोन जाने ते हा लुगरा चेंगरा हेर के नहाए। ये बात, ये काय नौकरी करथे बेटा, बेटा? कोन हा? मैं कोनो जानथा? ओके, हे, हे, कोई बताना नहीं है। तहसीलदार हूँ। ये बात, तहसीलदार। वो तो मास्टर है। मास्टर है। मैं तहसीलदार हूँ। तहसीलदार। मोर तनखा ला जानथा? कतका हे बेटा, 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 बेटा? बेटा, तनखा नहीं जानो, कतका हे तहसीलदार। 60,000। अरे, साल की तन बढ़ जात हे, अउ एक कुर्सी में बैठे साल उठा दे। कैसे ढकले लइका ला? एला? हाँ, हाँ। ऐसे ढकले। अबे, एला तेला करके ढकला था। तोला पूछा थे। ओला मैं बता, ओला बताए बर कहात हूँ मैं, हाँ। तहसीलदार हूँ, 60,000। 60,000। झटका हो, 25,000। बड़े, 60 और 25 का तो 60 दो, 85,000। अब खेत खा, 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 खा। खेत खा। खेत, खेत, खेत। मैं खुद नहीं जानों कतका हे। आनी के नहीं है, तो पता नहीं है, खेत पता नहीं है। आनी इतना सारा नौकर चाकर हम देख लेते, इतना धान होहे सो, अरे, अरे। धान, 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 घर घर में मुसवा खुसरे रही तो दाना नहीं पाए। मुसवा खुसरे रही दाना नहीं पाए। नहीं पाए। कैसे? वो तो ऊंच करा लुए ना, सीधा मंडी। हाँ, मंडी सीधा रे, ते हाँ, फिर बैठो, बैठो। अब ते चुप कर ना बे। एक शब्द मत बोल। जब गोड़ हाथ जी लागी इसका धोखा। तो एक गोड़ हाथ में खुसरे नहीं वो। तोरो दिमाग ला भाई गयो, तो सीधा रे कथा। अउ लोटा में गोड़ हाथ खुसरी। तोरा कल गरवा खाए रे पूरा। कल। हाँ, काय? मैं कहा तो समाज के एती आ तो एती आ, कहीं नहीं जाना सो। कैसे? बाहर बता, देख, देख, देख। नहीं पता ना भाई। वो एक झन लइका आई, काय की हुआ? वो हाँ, गुरु दिए 30,000 रुपये रखे। अब ये काय? काय? 60,000 महीना, 25,000 टका, अउ खेत के गिरवी। चुप। वाह, वाह, वाह। यहाँ का मोला मार दो। देख, बात जबान के कीमत होथे। ये तहसीलदार होय ले अच्छा, रहेरदार होय ले अच्छा, उड़ीददार होय ले अच्छा, मोला कोई मतलब नहीं है। बेटी मोर है ज्योति है, मैं दूहूं तो मास्टर ला दूहूं, एला नहीं दूं मैं। दे भाग रे भाग। बेटी है, एकर बेटी, ये हमारी, जे बेटी मोर समझ, तहसीलदार पैसा, मीटिंग के लगे तहसीलदार थाना में। कैसे? बेटी मोर, तहसीलदार। बेटी मोर। मोर। बेटी मोर। बेटी तोर ना, बेटी तोर नहीं। तो काकर हे? बेटी है बस्ती वाला। बस्ती वाला। अब तुम अपन ए ओ, शांति। लेकिन वो मास्टर पहली आहे, मोर बात माने एक ठने, मैं दूहूं तो मास्टर ल दूहूं। ओ, तोर बात ल हाँ, समझ नहीं चले। बेटी मोर, सुन रे बेटा, तहसीलदार तो मोर, सही कहा थी बेटा। ये शादी न बर न बिहाव, वो छठी बधान कूटत हे, सास डोकरी कहा। ये कह के मारे देखे, देखे, तोर नौकरी ज्यादा है, सास ज्यादा काहे मारे? ओ है, ओ टीवा खड़ू आज बोतलों के गर्भ, 30,000 बात। तोर बिहा गर्भ बेटा, ते शांत रह, ते चुप कर ले रहा, समझ गए? मैं हो, बैठ जा, आराम से बैठ। एती आ तो। का हो गया? देख, पहली गुरुजी आहे, आए। ओला मैं रविवार के व्रती बला डारे हूँ। तो तमे एक बार क्या दो? देवदास चुप नहीं। हमर दुनों झन के बात हे। ओला इतवार के बराती बला डारे हूँ। हाँ। जब वो बराती आ जाही, अउ ते लड़की रे तहसीलदार ल दूहूं कहत हस, चार झन में बलाही तो जवाब ला कोन दिही? ये देबे, दे का बदले? ले। ये देबे। मैं कैसे दूहूं जवाब ला? ये बाप, बाप, ये देबे, देबे, देबे। मैं आहूं बराती, मैं दूहूं, मैं दूहूं, मैं दूहूं। ये काय रे? ये काय संकेत हे? ये दे वो। वो टूरा ल नहीं देंव का? मैं तो नहीं देंव। तहसीलदार ल मोर बेटी ल दूहूं, एकर जवाब ल मैं दूहूं कबे। बस, बस, चुप कर। काय के होते? पहली तो हम ये बीच में तोला बात करत नहीं बनी। नहीं, पति पत्नी समझौता हो जाओ, कहूंगा। का हो, का हो, का हो, का हो? रात हो। जब एला तेरे बेटी ल दूहूं कहत हस, हाँ, समाज में, गांव में मीटिंग सकलही। सकलन दे, आई कर, सकलन दे, सकलन, जा, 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 जा। त ते वो कर रहे ना, जी, जी, जी। ये देख शांति, जब मीटिंग सकलही, अउ घर के सियान मैं हरों, हाँ, चार झन में मोला जवाब दे लागही, हाँ, तो जवाब ला कोन दिही? मैं दूहूं। बराती धर के कही गई, मैं दूहूं। अब नहीं सकी, मैं दे दे। सब बराबर हमन ला एक। बस, बस, बस। रात हो। का हो गया? ये तो भूत ना रे। कहीं, कहीं गोठियावो का तो सांय ले आ जाता। ये देखो। काय, काय? चार झन के मीटिंग में जवाब ला मैं दूहूं कहत हस, तो मोर का रह जाही ओकरा? अरे मैं मर्द हंव तो जवाब ला मोर दे के जवाबदारी हे। ते जवाब ला दूहूं कहत हस। ऐसे वो सने फफत में तेला सौंप दे। दे कैसे कर? नहीं, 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 नहीं। तोर सनी फफत ते बात सुन, जूही चावला असन दिखत हे अभी भी। माँ कसम, अब मैं का बता, इता, एला ते सौंप देबे ना, तो मैं तोर बर खोद दूहूं पर। ले। ए बाबू, ए जिसने आ, जिसने चुपचाप रह, ज्यादा मत बोल कर। ठीक है, अब लड़की ल एला दूं। हाँ, मैं ला दूं, जा। सुन ना, हाँ। चार झन में जो भी जवाब हे ना, दे दे, एकर संबंध में मोला बुला हाँ, हाँ, चल, ठीक है, हाँ, हाँ। ठीक है? ठीक है, ठीक है, ठीक है। एक बात हे, अब ते ह ओकर महतारी हे। त तोर बेटी तोरे कस हे? बने पर्री हे। एकदम मोल ऊंचा। ऊंच हे। हाँ। महूं ह तो थोड़ा आखिरी में हंव। अउ तोरे कस बने। एकदम, एकदम मोल चले चुका। ना, ये कंते मटमटही टाइप लागत हे। उसने नहीं होते। का तो रे, मटमटही होय, कहीं वहीं में का मतलब? हाँ, तोला पोसा गे तो। पोसा गे तो हमर घर में। नहीं तो तेला का देख के बिहाव होवत हे भाई? त तोला का करे बर हे जी? नहीं, अब ससुरारी मन हाथ हे तो। ये छोटकी हे जी। हाँ, उमर तो देखना चाहिए। मतलब बड़की अच्छी डोली ही नहीं। जिसन तिसन गोठियाथस। ले ना, ता, नहीं, पानी वानी से धरा के भेज दूं, वहूं देख लूं। हाँ, हाँ। अरे, जिंदगी भर के जीवन साथी। हाँ, हाँ। ले, ले, भेजा, भेजा, भेजा। ले जा, ठीक हे, जा भेज दे। अब मैं गोठिया, गोठिया, कम गोठिया तो ना। जथस गा, नी गोठियास, लेकिन थोड़ा थोड़ा बोलथस। थोड़ा थोड़ा बोलथंव मैं। हाँ। वो तो आधा आधा गोठिया। बला दे, बला दे। कहाँ बेटी ज्योति? ए बेटी ज्योति। ये बाबा का नाम हे? ज्योति। मोर नाम कंवर। अच्छा, नाम हे कंवर हे। हाँ, मोर पेड़ी नाम हे। ओकर नाम ज्योति हे, तो मोर नाम कंवर। बात बोई के तड़ंग, तड़ंग, तड़ंग। हेलो। वो ज्योति हे ते कंवर हे, तनल बोही के कचरा लुए जाहूं का दे। तुम समझा दियो। ओकर नाम ज्योति, हाँ। मोर नाम कंवर। दोनों के जल्दी पड़ जाही। हमार कहा, कहा, कहा। ले बेटा, ले, ठीक। चल, बैठ, बैठ, बैठ। Yes, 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 yes. समंदर म तौरा, जइसे संकट पानी। कहाँ से आप? Excuse me? मोला कहा था? हाँ, मैं आपसे, एक मिनट, राजा, एक मिनट। हाँ, मैं एक कमीना से निपट रही हूँ, उसके बाद आपको कॉल करूँगी, ठीक है? मोर में कुछ कमी हे कहा था? हेलो, आप कैसे हमारे घर? किसने अंदर घुसने दिया आपको? ले, ले। अपने भाई, भाई, अब फोन में काकर सन लगे, भगवान जाने। अरे वो हीरो, अपने आप को हीरो समझती है क्या तू? हाँ, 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 हाँ। हीरो है आप? है, है, है। कौन से पिक्चर बनाए हैं आप? बताओ थोड़ा। मैं, हाँ। हाँ, हाँ, हाँ। तेलपिया मछली। तेलपिया मछली, तेलपिया मछली होता क्या है? देहाती आदमी हो क्या, लोफर? कौन है? आप? लोफर तो अनिल कपूर बना है ना, है ना, है ना? अच्छा, ठीक, ठीक। तो आप हमारे घर कैसे? मेरे ऑर्डर के बिना मेरे घर में कोई नहीं घुसती, समझे आप? त तो, आप कौन? त तोर घर है? मेरा घर है भैया। उम्र कितना है तुम्हारा? उम्र तो मेरा 14 है। मतलब नाबालिग खाते हैं? अभी नाबालिग हूँ मैं, अभी उम्र नहीं आई हुई है मेरी। त तोर उम्र ला तो मेरे को आगी तापने का मन लग रहा है। त मैं तो आगी में तापना मोला। अच्छा, आप आगी हैं? हाँ, हाँ। और मैं पानी। त ते नहीं बन सकत मोर रानी। देखिए, मैं लड़की देखे आया हूँ। देखिए जी, ये शादी वादी, क्या मतलब शादी करके? डायरेक्ट उड़ा लिया भागन। पागल है क्या आप? हाँ। एक खूबसूरत लड़की देख करके आप ऐसे नाटक कर रहे हैं, मैं अच्छी सी बात कर रहा हूँ, इसका मतलब ये तो नहीं कि मैं तुमसे शादी करूंगी। तोर खूबसूरती में आगी लगाथे ये टूरी। ये साला टूरी हे कि टूरा हे, समझ नहीं आथे। फुल दबात हे, पूरा दब जात हे मोर सामने में। आय बा जिंदगी में दई हो, पहनई चोढ़ई हरे। बुड़गी ला सादा देबे जवान हे। मैं अब इससे कैसे शुरू पहन के आय रहेंव, नहीं तो उज गुरुजी ह मोर से फिट हो जाय रहिस। अब ये फिट होही कि एकर चूड़ी उड़ी ह खराब होही, पता नहीं, लेकिन तो शादी नहीं करंव मैं। काबर आए हस हमर घर? छत्तीसगढ़ी में गोठिया। तू छत्तीसगढ़ी में गोठिया। अब दब, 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 दब। मैं हिंदी में बात कर। हाय। Yes, yes, yes. आप कहाँ से? I am village in Delhi. ओ, लेकिन आप बहुत खूबसूरत हो, मैं ऐसी हूँ। ते ह तो मोर ले ज्यादा सुंदर हस कन्या। तोर हाथ भी भारी कोमल लगत हे। आह, तोला भगवान फुर्सत में बैठ के गरी खेलत खेलत बनाए होही। मोर हस्तरेखा ला देख के बता दे महाराज, तोर बर के झन डौका लिखे हे? तोर हस्तरेखा देख के बतात हंव कन्या, ते हा तोला तीन दिन हो गे बहिनी खुला। ये कैसे जानकारी दई? सही में मोला तीन दिन हो गे। जात नहीं हो, ये कैसे जानकारी? तबे तो गैस होथे, जमाथे दहा। सुन ना जी, अब नहीं देखो भाई, ते सही सही बता देता। तोला लड़का मन देखे आथे, जरूर देखे आथे, लेकिन तो खूबसूरती ला देख के डरा जाथे। ते हा कहीं बिनसुल के रथे ना, तोला पसंद करती। तब मैं बिनसुल के मने जा। ते खूबसूरती देख के तो डरा जाथे। अरे बाबा, आजकल के जमाना, फैशन के जमाना में तोला उमन हम मटमटही समझथे। मोला? एकदम बेकार टाइप के दिखत रहते ना। हाँ, ये लड़की कोई एक तोला साथ ले बिहाव होती। हाँ, ये सब निपट जाही। हाँ, तो महू पसंद नहीं करत हो। ये बाबा, ते तो मोर ले ज्यादा सुंदर हे, मोला बेच देबे ते। त मैं घर जाथूं। त एको झन अउ हे? चरे बर निकले। ए बाबा, त ओला खोजे जाहूं मैं? नहीं हो तो घर में मैं भेज देत हूँ। हाँ, भेज, भेज। भागी, भागी, शनि देव। ज्योति रे, ए ज्योति। शनि देव टर गे बाबा। आथे तोला। काय माँ? देख ली तोला आवाज लगे तो फेर वो टूरी खूबा चश्मे, चश्मे काका पैंट शर्ट पहन के आ गया। काय होगे माँ? सुन ना बेटी। हाँ? एती मोर बरातिया जाना हे, तुमन उठे के नाम नहीं लेबो, मैं बता दे। त मोर खाना खर्चा कोन दिही? ले ना बता। बेटी, हाँ? त एक झन मास्टर आही, आही ना, तहसीलदार आही हो, त मैं कहा देव, मान लो ओला मन पसंद कर देबे ना, तो तहसीलदार मैं तोला दूं कहा, तो जाने बेटी। अरे, ते उसने सोचे हस ना? हाँ, भारी देख बेटी, तोर भविष्य देखा तू का बात, तहसीलदार के ज्यादा तनख्वाह। जा बेटी, वो पानी डाले, मस्त पैलगी कर लेबे, गोठ बात करके आ जाबे। ते मोर भविष्य देखा था। हाँ बेटी। बाबू देखिस हे मास्टर बर। हाँ। ते देखा था तहसीलदार बर। तहसीलदार बर। कमला चाहिए ना तुमन। हमन काय ले दाई, एको झन विधायक हे, त उन ला दे दी। ले जा। जा बेटी। आठे कर भाई, बाल वाल। साजन मेरा उस पार है। बस इच्छा रे। ये ले पानी। ये, वो, हाय, हाय। धोखा से खून डारिस होही गा, कहीं होही। एला कैसे करो? पानी दिहूँ, हाथ मुँह पैर धो ले। ये कैसे पिया करूँ मैं इनसे नहीं? त ते हा तोर नाव ज्योति हे? हाँ, मोर नाव ज्योति। त बने बने? बने बने तो। बर बिहाव। तोर दिन। मोला देखे बर आए हस, बर बिहाव होगे कि पूछत हस। नहीं, आंगनबाड़ी में लगथे का तोर हा? हाँ, हाँ। मैं तहसीलदार हूँ। तहसीलदार आते हैं। माँ कसम, का तोला का चाहिए अभी बता। अभी मोला? हाँ। अभी मोला कुछ नहीं चाहिए। फिलहाल तो तें पसंद के बारे में पूछ। त तें पसंद नहीं कर। एको कन नहीं आत पसंद। पसंद नहीं आत। त मोर काला देख के पसंद नहीं करत? तोर कहीं देख के नहीं, तें मोला पसंद करत हस। पसंद तो करत हूँ मैं तोला। ऐसे घूम ले थोड़ा सा। ये बाबा, ये तो मेरी ढोलना वाला है। काय, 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 काय। ले, ले, ले। त अतके में नहीं आथे पसंद, अउ कैसे करूँ? पसंद है। सही च? हाँ, हाँ। मोर वॉकिंग देखे। काला, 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 काला। हमर से कुछ नहीं बने। नहीं बने? हाँ, हाँ, हाँ। त कैसे तहसीलदार बन गए? कोन? मैं जब ऑफिस में जाता, कैसे जाता? कैसे जाता? ऐसे डाल, ऐसे करत जाता। नहीं लग जाथे पटवारी मन। पटवारी मन के नहीं लग जाथे। ले साफ साफ बता दे। मैं तो पसंद करत हूँ। सही में? हाँ, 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 हाँ। भगवान कसम। त मोला तो अते पसंद होबे कबे, पसंद नहीं तो कहाँ पसंद? ले त जाहूँ तोरो। जाबे? त मैं पसंद इसने में नहीं आऊँ ना। मतलब तोरो बर जाहूँ त ओकरो चल दे हा। नहीं, काकरो नहीं गए, मैं तोर बर जाहूँ, जाओ एक ठा गाना सुनाबे मोला त। गाना? हाँ, हाँ, हाँ। का गाना सुना? गाना तो ऐसे याद नहीं आथे। गाना मतलब, गाना तो नहीं जानो। नहीं जाना? हाँ, हाँ, हाँ। मैं नहीं जानता। ये कैसे सुनी यार? ये हाँ, सिंगार बनने की कोशिश करत हो। ले तो तें मोला पसंद करत हस। हाँ। एक दूसरे बीच में हमर मया प्रीत नीच रही, त मैं कैसे शादी हो जाहूँ? त मया प्रीत लागी? नहीं लागी। जान दे भाई, माँ कसम थक लागथे मोला मया प्रीत वाला में। अभी ले थकत हस तें, हाँ, अउ सारी दिन, सारी उमर मोर संग तोला पोहाना है। नहीं, अब मैं तो यही ऑफिस में बैठथों ना। अच्छा? तो। ले मैं जाके बतात हूँ हमर दई ला। हाँ, ले जा, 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 जा। तोरो संग में, हाँ, काला गोठे, हाँ। अरे मैं दीवाना, मैं दीवाना तोर हो, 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 हो। उड़हरिया तो लाले, दीवाना तोर हो, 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 हो। उड़हरिया तो लाले। पक पक ले गोरी हवा, तोला पर उमर हे, लाल टमाटर सही बाटे। पक पक ले गोरी हवा, तोला पर उमर हे, लाल टमाटर सही बाटे। बने खुश खुश रहे। काय गुल गुलारी से, काकर बाजिस रे भैया? तोर थोड़ी बाजिस। नहीं, नहीं। त मोरो नी बाजिस, तोर बाजिस का जी? या। अरे बने खुश खुश ले। बने खुश खुश ले हम तो। बने खुश खुश ले हम तो। ले, अब बनी सब। बन गे, बन गे, बन गे। बन गे ना? तोरे बजाऊं, तोरे बजाऊं। ये वो एकदम जा, जा ना, अभी ले मैं फिरी होता हूँ। मैं जाके दई ल बतात हूँ। हाँ, बता दे, बता दे, बता दे। माँ, का हो, का हो, का हो, का हो? पसंद है। ला, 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 पसंद है इस बेटी का। ला। पसंद है इसकी का? पसंद आ गई, माँ। अब भी डेट मांगे। ए बेटा, ये बेटी हो ना। काय? काय वो, काय वो, काय वो? देख, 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 देख। काय, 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 काय? मास्टर ला इतवार के कहे हैं। हाँ, हाँ। मैं संडे के हूँ। संडे के। ते हाँ, शनिचर के ना, संझा के। मैं उसे नहीं आऊँ, मैं शनिवार, मैं का शनि से घेरी मोला। वो तो एतवार के बलाय हस, तो मैं संडे के हूँ, इसे रविवार के हूँ, चलही। हाँ, तो ऊ चिल्ला कथे गा एतवार, संडे, रविवार। नी कहा हे, अलग-अलग दिन। वो हा दोपहर में हूँ कहाथे, अब ते सुबह ला जा। तो दोपहर के बजे हूँ कहाथे? 12-1 बजे ही हुआ। हाँ, तो मैं, हाँ, 10 बज के 120 मिनट में हूँ। हाँ, ले चल। जल्दी जा, जल्दी तैयारी कर जाबे। हाँ, हाँ। चल, चल, चल। ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, हाँ। त रेंग ना ते हो। ले ता, ठीक है। त रेंग ता, मैं रेंगत हूँ। हाँ, हाँ। हेलो, फरमाइश, फरमाइश, फरमाइश। श्री भूषण पांडे जी शिक्षक हितग्राही द्वारा 500 रुपए का नगद पुरस्कार मिले हैं। मेरे ओर से, मेरे पार्टी की ओर से, अगल वाला दिल से और बगल वाला दिल से, पीछे वाला दिल से और आगे वाला दिल से बहुत बहुत धन्यवाद। चल भैया, अब लड़की मिल गे, अब ये बबा, सगा पहुना लेना है। ये काम करो, करो, करो। माँ कसम, जल्दी, जल्दी, तो चड्डी पहिरो, अब जल्दी, जल्दी। अच्छा, अच्छा, नावा, नावा पहिरू भाई। मोर करा तो नहीं है, मैं चला पहिरू बरात जाऊँ। एक झन संगवारी, जल्दी जाना है भैया, भैया। कोना, कोना, कोना। ये देखिए, देखिए, देखिए। हाँ, गुरुजी, नमस्कार। नमस्कार। कैसे कर सकते हैं जी, है जी, है जी, है जी? ले, नमस्कार। आज बहुत खुश हूँ, क्या बात है, बात है, बात है। ये हाथ मिला के अजीब किस्म के आदमी है जी, है जी, है जी। तोर बचपना अभी नहीं है जी, है जी। आता था, सर। ये तो हर घर में आज, आज। काबर जी? अरे, मोर शादी होने वाला है। तो शादी होने वाला है? हाँ। और बिहाव होने वाला है। बिहाव होने वाला है। Yes, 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 yes. तो तोला कहाँ लड़की मिल गया? मिल, मिल, मिल। और तोला? मैं नरतोरी में लड़की मिल गया। ये दई, दई, नरतोरी में? हाँ, हाँ, हाँ। काकर घर जी? घर जी? गेंदलाल चक्रा लिखारी। बाबा। लड़की के नाम? लड़की के नाम ज्योति। ये बाबा साला ई मास्टर हरे। नी बने। ता ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, हाँ। ता तोर कब बिहाव हे? इतवार के 8 बजे मोला बराती जाना है। ते कांपथस गुरुजी। अरे ठंडी लगत हे। अब मोला कैसे नहीं लागत? तोला कैसे लागी? तो मन से बोल लेते हैं। हाँ, ता एक काम कर गुरुजी। क्या बात है? मैं तो तोर बचपन के साथी हूँ, लेकिन मैं तोर बरात जा नहीं सकों। कैसे बात करत हस यार? चली जा, कैसे बनी जी? नहीं सकों मैं भाई। का भाई? मोर अलग है ना, मोरो शादी होने वाला है ना। अच्छा, तोरो शादी होने वाला है? दिन जाना है, रविवार को। देख, बाद में मेरे को कहीं भी नहीं लगे, लगे। नहीं कहूँ, कहूँ। अच्छा, चलो, ठीक है, ठीक है, अपनी शादी में। अरे, मेरा अपना शादी में। अपन शादी में। हाँ, हाँ। ले चल, ले चल। ठीक है, ठीक है, ठीक है। ले जा, जा, जा। इधर से पहली बाजा लगाना चाहिए। ये बाबा, महूँ बाजा लगा लेथंव। ए बाजा वाला हो, ए बाजा वाला हो, ए बाजा वाला हो। कैसे जी? काय बजात हस? अरे मैं बाजा वाला के मैनेजर हरों, काय को तो बाजा वाला चिल्लात हस ते? बाजा लगाना है। अच्छा, अच्छा, कब बर जी? के तारीख बर कथों? शनिचर के रात अब वही तेकर बिहान भी। अच्छा, रविवार के? नहीं, हाँ? संडे। अरे पागल, संडे और रविवार तो एक ही है ना? कितना? हाँ, हाँ। तो 1 घंटा में मोला बाजा चाहिए। 1 घंटा बर? 1 घंटा में बाजा चाहिए, बरतिया बर। हाँ, ठीक है, तो मैं चल दे, खाली हो दिन भर। हाँ, हाँ। हाँ। तो बैठो मैं, चेयर में लगाना है। अरे, हाँ, ले बैठ ना, बैठ ना, भुला जा यार। हाँ, चल, चल, चल। अच्छा, तो 1 घंटा बजाना है? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो हम तो सस्ता सुंदर देथन, ज्यादा नहीं, 12,000 दे देबे। 12,000? हाँ, हाँ। 1 घंटा? अरे, छे-छे, सात-सात झन हमन डांसर भी है, दू-दू झन। बने हो, बने हो। हाँ, एकदम है। 12,000 का? हाँ। 12,000 कहाँ सांस नहीं आनी? अजी, ले, एको कन कम कर देबे। हाँ, गरीब आदमी होगा। हाँ, हाँ, ले, एको कन कम कर देबे जी। मैं हा तोला 12,000 नहीं दे सकों। हाँ, हाँ। मैं हा मोर जतका शक्ति ओतका भक्ति। हाँ, हाँ। मैं हा तुम्हला 14,000 दूँ। अरे पागल वागल है का? जी, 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 सुन तो, सुन तो, सुन तो। या, बैठ, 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 थोड़ा, थोड़ा। कैसे, काय? तुमन बाजा वाला? हाँ, हाँ, बाजा वाला है। मैं बाजा वाला गाया है। या, कब पर है जी? इतवार के 8 बजे चाहिए मोला। नहीं, अभी तो बात चलत हे, उस तारीख बर हे। बात हो गे? हाँ, बात हो गे, हो गे। कतना में लगही? अब वो हर किहिस हे, 14,000 में होइस हे बात हर। बिहान, बिहान के करिस? नहीं, चलत हे, चर्चा चलत हे, वो पहली वो आहे तोला। सुन, सुन ना। कैसे? 14,000 में बात करत हे। हाँ, हाँ। अरे, 14,000 में बाजा कहाँ पोसाही यार, सीजन के बात हे। तो कैसे, ते ज्यादा तो कहत हस? मैं तुम्हारे 20,000। या, ए, उठ, उठ, उठ। देख, तो के बजे जाए बर हे तोर में? 8 बजे जाना हे। 8 बजे जाना हे? हाँ, हाँ। देख, 20,000 देबे ना। 20,000 तो यार। हाँ, हाँ, हाँ। ए साला भूरू हम फेर चलथे, चलथे नहीं। टाइम टाइम में चला लेथन ना, मायन। रा, रा, काबर बना। हाँ। कैसे? तब ते कैसे मोला बर्फ फेंक दे? नहीं, तोर में जाए नहीं सकन। ओ, हम तो ओकर में सेट हो तो वो काबर आहे? बाजा बर आहे, ओते तो 14,000 देहूँ केहे, वो 20,000 दिही हमन ला। तो तुमला नहीं पोसात हे? ओ है, नहीं पोसात हे तोरा। तो कतका दूँ कथे? वो 20,000 दिही। त 20,000 तोला एके झन, हाँ? तोला एके झन 20,000 दूँ, हाँ। अउ ओहू मन ला 14-14 हजार दूँ, बाकी बच करी। लेकिन मत बताबे ओमन ला। नहीं? हाँ। अउ एक एक ठा, के झन? हमन ह छे झन। त छे झन एक एक ठा, तीन एक कप चड्डी दूँगा। त सुन, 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 अरे, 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 ए, चल तो उठ, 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 बैठ, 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 बैठ। देख, देख, वो 20,000 वाला नहीं बताबे। नहीं बताबे। 12-12 हजार ऐसे, 14-14 के हे ना? हाँ। हाँ, ठीक हे, तोर में जाबो, अगले चलते बिंदास रे, मोर नंबर ला लिखबे। फोन करे बर। नंबर ला बता, 9340707164। एमे कॉल करबे तहन मैं 64। हाँ, बस। जी, जी, हाँ। कैसे मोला मार के फेंके थे यार? अरे, बाजा मोर से बात कर रहे हैं। अरे, वो तो तेरे को 20,000 मात्र दूँ केहे, वो तो बहुत पैसा देने वाला है। कितना दिया? सब झन ला 14-14 हजार दिही, अउ मोला ना मैनेजर हो तेकर सेती 20,000 दिही। अरे, वो जितना कहा था, ये फिर मन सब ला दे देते यार। हाँ? वो जितना किए, इतना सब ला तुम दे। अरे, आज और के झन हे तुमन? हम छे झन। छे छे मोटरसाइकिल दिही। सब। कति? मोटरसाइकिल दे। हाँ, हाँ। अरे, आज से भगवान उतरे हे तो हमन ला इतना फायदा हे, मोटरसाइकिल मिलही कहाथे, ओकरे में जाबो का जी? ए, चल, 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 बैठ, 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 बैठ। पागल वागल हे का? कैसे, कैसे? अब मोटरसाइकिल काय गाड़ी दे देते हैं? अरे, का गाड़ी चाहिए बोलो? एकर मन बर डिलक्स दे देबे, मोर बर बुलेट। अच्छा, ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, हाँ। कैसे, कैसे? ते जा यार, हो गे। ये क्या तो? कैसे? कैसे कहा तो? अरे, ते पैसा दूँ कहाथों, एक एक ठो मोटरसाइकिल दूँ कहाथों। मोटरसाइकिल में चढ़ के जात रहूं, अरे, अघात गिर के मर जाहूं, कोई भरोसा नहीं है। हाँ, हाँ, मैं बतात हूँ जिंदगी के सवाल। कैसे? बर बिहाव एक घाव होथे जिंदगी। होथे जी, एक बार होथे, हाँ, हाँ। छे झन हो? छे झन, छे झन। छे झन के नाम में एक एक एकड़ जमीन ला चघा दूँ। जा, जा। जमीन देबे हमन ला? हाँ, जिंदगी के सवाल। अरे, आज हमन ला बहुत ऑफर आए यार, जमीन मिलत हे। ए, चलते उठ जाते। अच्छा, बैठ, बैठ, बैठ। जमीन देहूँ का? हाँ, चल, बैठ, चल, बैठ, चल, बैठ, चल, बैठ। देख, देख, तोर में नहीं जान दी, हमन ला जमीन मिलत हे, लेकिन अच्छा, ठीक बात है, मोर में नहीं जा सके माने वाला यार। हाँ, हाँ। लेकिन वो मोर बचपन के दोस्त है, पर नहीं जानता। अरे, तो पूछबे, ओकर जमीन कौन से खार, कौन से चक से लगे? मतलब, अरे यार, कहाँ के पास, ओकर पास में कुछ नहीं है। मैं मास्टर हूँ, समझे? ले, ठीक है, एक बात है, पूछ, पूछ, पूछ। सुन ना। का जी? ते जो जमीन दूँ कहाथस, ते रोड अरे, तुमन ला जरूरत नहीं है, तुमन एक एक ठन, एक एक ठन मार्शल में चढ़ के। नहीं, वो बात अलग बात है, लेकिन जो जमीन बात करत है, बात तुम्हारा रहेदार से मतलब है। हाँ, ठीक है, लेकिन मैं तोला कहाथों जमीन के बारे में। अरे ठीक है, गोवा गोवा के कहते हैं। अरे तुम्हारा का यार, मैं तो करोड़ पियूंगा, ये ला का मतलब है? मैं काय कहाथों, जो जमीन बताए ना, एक एक एकड़ दूँ, बोले तो। कैसे फूलगोभी चली? अब वो का है, वो है। या, ये कैसे मार थजी, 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 थजी। कते बाजा वाला ला कोते शादी वाला घर में जमीन देथे। तो मोला का बेवकूफ समझे हस? मैं तो, हैं? ते हमन ला बेवकूफ बनात हस ते ह। अरे कहाँ है तो जमीन? कति में है? अबे दे, साला देवभोग के डोंगरी ला, जहीं अब बखरा फोड़ फोड़ के दिही साला मार। लेकिन तुमन बाजा नहीं पात हो, लेकिन एक बिगाड़ दे, सब बिगाड़ दे, कहीं क्या? रास्ता बता। हाँ। रा, रा, रा। लेकिन तुमन ला मैं समझा, तुमन बाजा नहीं पात हो। हाँ, हाँ, हाँ। लेकिन एक शर्त है। काय, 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 काय? जैसे तुमन हमर बाजा में गाना गा के मिला डार हो ना। हाँ, हाँ, हाँ। तीन ठा गाना रही। अच्छा, का, का? हिंदी, छत्तीसगढ़ी अउ उड़िया। उड़िया। ओमे तुमन हमर बाजा मिला डार हो ना, ओकरे में हमन जाबो जी। ये अब पता चलिस बाबू ला। अउ हाँ, ये तो गाना नहीं जाने, ये का गुरु जी है, एके ठा जानी नहीं तो दू ठा। सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से। ले, ले, राइट, राइट, की बात, हमला बोल। ते काय काय जानथस? हमला? हाँ, हाँ। कवाली, दादरा, ठुमरी, छांदो, पुड़ी, डोकरी सेवा, माता सेवा, फोकली सेवा, कहीं भी गवा। ले ठीक है, तोर पारी है तो पहले कोन गाही, ते गावे कि ते गावे? हाँ, तो वही लगा दे। देख, देख, पहले हिंदी गाना गाना है। हिंदी, छत्तीसगढ़ी, संबलपुरी। अच्छा, ले चल। तुम्हारे बड़े हिसाब से पहले का गाना रही? चालू कर, झंडा ऊंचा रहे। हाँ, ते चुप रह ना यार, तोर पारी है तब ते गाना गावे। ले चल, चल। चल, ठीक। One, to, three. आज हमारे आजादी है, आज हमारे एक पकड़ी भैरी नारी, मारी का पो, तोरी का पो, तोरे छिष्टा। ये कौन सा हिंदी गाना है? तोला काय बोले रहे, हिंदी का हो तब हिंदी गाना गाबे करके। एक नंबर में ते फेल हो गए। नहीं बनिस हे, बिल्कुल नहीं बनिस हे, तो हिंदी के हो तो छत्तीसगढ़ी गाए हस। मैं छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ी बोलता। चल, चल, अब संबलपुरी। फेल हो गए ना, हो गए ना? हाँ, फेल हो गए। संबलपुरी? हाँ। मैं पिंधूं लाल साड़ी, ये साड़ी, साड़ी, साड़ी। मैं पिंधूं लाल साड़ी, फूल पल्ला धरिए। मन की अदालत हमरा से बयान ले लेबा। मन की अदालत हमरा से बयान ले लेबा। डोली लेके आजा, डोली लेके आजा, डोली लेके आजा। कैसे ये मुझे कैसे तो पागल वागल और थोड़ा का बोले, संबलपुरी बोले तो भोजपुरी में उतर गए। दो नंबर में फेल हो गए, लेकिन एक चांस और देत हूँ, अगर एक गाना लेके सही गावे ना छत्तीसगढ़ी, तोरेच में जाबो। चल, अब का बात है, छत्तीसगढ़ी गा। छत्तीसगढ़ी गा। हाँ, हाँ। ले चल यार, यार, यार। ये भौजी तोर बहिनी ला देखे ठेला में खावत पान। ये भौजी तोर बहिनी ला देखे ठेला में खावत पान। भगवान कसम संगी से बोल। अरे मोके नहीं रुचे, मोके नहीं रुचे, मोके नहीं रुचे, मोके नहीं रुचे। साला मुच मारथे गा, माँ कसम। ते कइसे पागल वागल, तोला काय गाना बोले रहेंव? एक छत्तीसगढ़ी बोले रहेंव, ते संबलपुरी गात हस। तोर में नहीं जान, ठीक है, हमन तोर में जाबो। मोर में ना 8 बजे आ जाओ। बिल्कुल। सब लोग बिगाड़ के कइसे? ले जा रे भाई, जा ते, मैं नहीं जाऊँ, जा, जा, जा। अरे जा रे भाई, जा, जा। मोला नहीं चाहिए, बाजा में नहीं लेगों ना मैं, जा। अच्छा, ठीक है, जा, नहीं जा, नहीं जा। सब लोग बिगाड़ के ले, ठीक है, त ते काम कर गुरुजी। कइसे, कइसे? ये घर में रुक जा, मैं जात हूँ। बोला, अच्छे तो है। कइसे? एक बात है, एक लड़की मांगे। हाँ, एक के गाँव में, एक के घर में करत। ओकर ले अच्छा, चल, दोनों झन चलबो। दोनों तरफ के जा। अउ रस्ता में जेला भेंटबो ना, वही ला पूछबो कि बराती कोन जगह, कोई भी इंसान। ये तो देखा, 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 देखा। तो रस्ता में सही चल मत। चल, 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 चल। एक काम करन। कइसे, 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 कइसे? मैं एक, दो, तीन के गिनन अउ ओकरा बैठा, जे पहिली गोठिया दिही ते बराती, जानी, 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 जानी। सही बात, सही बात। ले चल, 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 चल। एक, एक, दो। दो, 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 दो। दो। आगे बढ़ ना यार। तीन, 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 तीन। तुमन कइसे करत हव रस्ता में बइठे हो जी? तुमन कइसे रस्ता में बइठे हो? खुश रह बाबू, खुश रह। एक झन ओकरा बइठे हे, एक झन एकरा बइठे हे, त कइसे ढंग के बइठे? मतलब ओला पूछना हे। कइसे का? ए बाबू, ते कइसे बइठे हस? ये तो गए। ते बता गा, ते कइसे बइठे हस? कहीं, कइसे चुप बइठे हस का? कोदा हस का? नहीं बइठे हस? बोला पूछो। बड़ा समस्या हे। कइसे चुप बइठे हो? जोहार, जोहार। ओकरे करा जाना हे। पइसा दिही। ओकरे करा जाना। कइसे बाबू? काय समस्या हे बताओ ना का? कहीं बताहू त तो। अच्छा, अभी समझेंव। अच्छा, बिहाव के समस्या हे, त ओला पूछो। ते बता दे, वहाँ ओला पूछ कथे, ते ओला पूछ कथे, ते बता दो, का काम हे? ये साले महाराज बार बार ले देखे, ये कहा के जे पहिली गोठियाही, बरात नहीं जाए के, अउ ते सबले पहिली गोठियाही। ले ठीक हे गुरुजी, तोरे तोरे मत मेरी भाई, ते बरात जा। हाँ, हाँ, चलो, अब मोला बरात निकलना चाहिए। ये बाबा, एक थक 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 जाके पाए हो। एकर ले पहिली अघवा जाहूँ मैं। ये कोटा साइकिल मिल जाती का? माँ, साइकिल हे, कोरा, कोरा जाहूँ मैं। हाँ, ये लइका हो, आहू नोनी मन जल्दी आओ न रे, बराती जाए टाइम हो गे, तभो कतको बेर कबे जल्दी आव रे, बुता काम ला कर, माने नहीं। ए सुनीता, अनीता हो। ए खुबा, कते कर हस या? कइसे तुमन ला कहे लागे रे? जल्दी तेल हरदी ले चघाव, समझ, बराती अवइया हे। तेकर ले अइसे करबो। कइसे? ते तेल हरदी लेके झन चघा। हमन हा दूल्हा डउका ल परघा के लानत हन। सही में? हाँ। ले जाव तो वही बने बने। नी बनही वो। देखो कहीं। नी फबाथे ना? हाँ। कइसे नी फबाथे? चलो तो फबे के लइक करबो। हाँ। चलो। कहाँ हे अनीता? ए अनीता, आ ना रे। चल रे। ए बहिनी। चल, चल, बैठ, बैठ, बैठ। तेहा बैठ ना, वो तोर ऊपर बैठी। गुड़गांव कति तनी तोर दिमाग जाथे। ए, दिमाग के दी जाथे, दिमाग के दी फाटा। चल बहिनी, बैठ ना वो। तो उसने माई ना ठीक है। ले चल दुकान का। बनाए वाला मन लाने नहीं काकी। ए, लाने हों बेटी, लाने हों। उलट लेते हूँ, उल्टी करत लेते हूँ आज। मोर बहिनी के मड़वा हे काकी। चलो ना रे पुरिया। ले जा बेटी, चलो। एक दू ठन गाना गा। चल गाना गा काकी। तोर पुराना मॉडल वाला गाना गा। हम नहीं जानते, भुला गया। ए गा, अभी के जमाना के गाना। हमार काका सन प्यार करे ते वाला गाना गा। मो भुला गए हों, ते गा अभी के। चल, चल, हाँ, हाँ। रोसो बती बिलासो। ए मोटे दौड़ाई दे रे। मोटे कंजी धेरी दो बंदे। चलो रे, दुल्हन डउका मन आ गे। लोहरी बनी में लोहरी में तबला जी सो गए। लोहरी बनी में लोहरी में तबला जी सो गए। चलो, बराती बर घर जाना हे भाई। चल भैया, बरातिया चलना चाहिए मोला। बराती भांठा आ गे, वहां दे बइठे दूल्हा डउका। ई समय पर वो साला पंडरुनिया हे। उदी हा तो एकर दुल्हन डउका भांटो का दिखे। ई समय पंडरुनिया हे, मोला परघा के ले जाती। नी होय। अउ डुप्लीकेट के करे। इहां के गांव भर मोर भांटो हे। एके झन मामा हे, वो एकदम डोकरा हो गे हे ले। चलो, एक नी रे। नदिया तीर के साग रांधेन भात रांधेन। ई मौका आ जातिस भगवान, एक मौका परघा के ले जातिस मोला। मजा। चल यार, निकल, चल, चल, जल्दी जाना चाहिए। काबर? वो टूरा पहले से तेल धरे का मतलब है। तोरी तिरछी नजर हर कटार हो गे वो। ले, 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 ये सहारा तो बाहर बैठे, ये देखा था? आगू में आके, आगे। कहीं 5 मिनट के में लेट करके, कहीं नहीं खाने का, हाँ, हाँ, हाँ। एक से अच्छा, एक नंबर का। माँ कसम, ई मौका उठवा आय नहीं। ये कोन हे रे भैया? ये बाबा, ये मर्रू हा तो आगे। अब कैसे करो? हाँ, हाँ, तो इला परघा के ले जाही बाबा। ले देखे, अब का करी? मोला देखी त पूरा भाग, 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 भाग। अब का करी? अब तो आगे कही। अब चल यार, मैं, ये बेटा कति ले आगू आगे। आहा, एकर सर ही थुर रहे, मजा नहीं आथे। कहा गुरुजी, बेचारा देखिस तो ये बाबा, ये तो बड़का मौर वाला हे कि भाग, भाग, ये जगह तो करी सही हो, काय कही हे? दिमाग खराब हो जाथे। आगू में बैठे रहो, जा, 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 दिमाग खराब, खराब। ये बेटा, मुंह में पत्थर पटक, ले तो अब कैसे करबे? एक तो यही तरह पर है, यही तरह। अच्छा, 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 अच्छा। ले, ले, ले। कुर्सी पांगे रे भाई हे, एला परगड़ देखी। चल, कोई बात नहीं। अच्छा कोलिहा ला कुकुर नी चाबे। एकर पीछू में जान बैठे रथे। ली ना रे परघानी भांटा आगे न, बरतिया वाला मन अभी नी आही, मैं चिल्ला के देखों का? ये बरतिया हो! सुने रे? पड़िया नहीं होय, पड़वा हे। जड़कल्ला फूटे हे ना, वो दौड़े बर खोजत हे रोगहा। मैं तो चिल्लाऊं का? ए बरतिया हो! ये काय दीदी? कोन जानी रे? इसने में हमला तो नहीं भीड़ दी। ए दाई, हम बता लागत या। ये दे रे। कैसे, कैसे? भाटो। तुमन परघाय ला तो। मैं तो ये आगू का हम बैठे हो, तुमन दिखत नहीं हो, चिल्लावत हो। अरे, कतका समय से मैं बैठे हूँ। हमन बड़ी खोजत हन भाटो तोला। ए, देखे त हमला नहीं चिल्लाथे। ले चल, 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 चल। धर बहिनी एला। भाटो पहली मुखारी घसवाबो। नहीं, नहीं, मुखारी नहीं करना, ब्रश वाला। अरे यार, ले चल, ठीक, ठीक। हाँ, रुक, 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 रुक। फिर रोगहा कहाँ रहेगा? ओकरे से फिर रोग ले, ले। ये दे, चिक्कन हो गए। चिरी चिटी, चिरी चिटी, चिरी चिरी चिटी। ओहो, कपाला का दिन। भाई, बड़ सुघर लागिस रे। पूरा चाट कबो, कबो। अरे यार। चल, भाजी ला। मैं भाजी नहीं खाऊं। अरे यार, इतना सब फंस गया हूँ, मैं भाजी को बनाती आया हूँ। वाह, मुर्गी पूरी खा चुकी। रोगहा का दस जीजा लोग से। अरे मैं भाजी नहीं खाऊं यार। अरे का नियम रखो यार, ये भाजी खाओ। ले चल, ठीक है। आई, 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 आई। ए बुड़की के गोड़े। तो मैं खा गिस मुंह में। ये साला डारा पाना मन तक मुंह। खवा डारे, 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 डारे। खवा डारे। और खा तो खवा डारे, जा दे भी ना दिया। कैसे पगली से देखिए तो क्या? मैं तो खा नहीं हूँ। ले, ये ढोरहा है, खा के खोजा थे। फुल रफ्तार में जाही जीजा। हाँ, बने। अरे। कैसे लागे ना क्या? कैसे लागे? अरे मैं खाए दियो। ये का है रे भैया? अब मोला खावा है। जीजा, ये कोन हे? मैं नहीं जानो भाई, भाई जानो। पूछने वो आए तेला। सुम नहीं, सुम तो नहीं होही। ते कोन आ, कोन आ, कोन आ? हैं? ते कोन आ? मैं हा तो दूल्हा डौका टूरी। ते दूल्हा डौका तो वो कोन हे? ये हा तो डौका हे। मार दे क्या बात? एक झापड़ में मोर का होही? टेड़गा नहीं होय? ना। तब तोरा नहीं मार। हाँ, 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 हाँ। का ते कैसे? दूल्हा डौका पहचान होथे, देख, देख। काय पहचान? कैसे झूलथे मोर, देख, देख, मोर आगू दा कैसे लाभ, लाभ झूलथे। अब एक देख, देख। ए, हाँ रे। ये दूल्हा डौका के तो आगू दा झूलथे रे। का? सही में दीदी। अउ ओकर हटो तो। ओ साला का हमर छत्तीसगढ़ में नियम रथे कि मौर ल अइसने बांधथे। का, का, का? अच्छा, अच्छा। अरे भाई। इति आई, इति आई, इति आई। तो मोला दूल्हा डौका नहीं हे कहा, ये फैशन के जमाना हे नहीं। तो वो लोग दूल्हा डौका कहा था। काबर ओकर आगू दा झूलथे। तो सुन ना, ये देख कूदी, अरे वो मौर काय अच्छा देखबे जाबे, ऐसे छू के बस देखबे कहीं नहीं कर। देख ले, जा, जा, जा। चलाना तो हुआ रे। ये रोगहा ह तोला ह पाना डारा ला बांधे हे। तोला सरम नहीं लागे रे हरामजादा। तारीफ करत हंव मोर। बने मार। तब मैं तोला कहीं लागथे कि नहीं लागे? काय पता चली? दूल्हा डौका नी हो तो काय वो पेटली रानी? अरे, अरे। अनसारी तीर म थोकिन झन जाना तैं हा दुरिहा। थोरकिन धीरे धीरे सांस लेबे दीदी। अरे, तोला शरम घलो नइ लगत हे, टूरी मन के मार खात हस तो। चावल और दूध का खीर बनता है। बोले, बोले। चावल और दूध का खीर बनता है। अच्छा, अच्छा। ऐसे ऐसे वो प्यारी प्यारी मार खाने से तकदीर बनता है। बना, बना, बना। ए, चलो, बोलो, पर फेंक लो, फेंक लो, फेंक लो। ये दोबारा हमारे घर में पैर मढ़ाबे नहीं, तोर पैर ला चाब। चाब दे, का होही? ते चाबे मतलब पगली हो जाबे। काबर वो जहर हे मोर शरीर। वो तो मोला अच्छा लागथे। माँ कसम। थूक, थूक। अब मैं थूकूं ना, पत चले छोड़ दे। ये करके नहीं रहा रे हो। ले चलो, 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 ले चलो, चलो, चलो। साला मन मोला नहीं, ये मन नहीं पर घात, ओकर घर में जाहूं मैं। जा, जा, जा। घर में जही ना जीजा, फुल पीटूं। हाँ, हाँ। कैसे वो? कैसे परघाय नहीं आवत? परघाय खा के लइका मन के छुआ के छोड़। दिमाग खराब, परघनी भांटा में बैठे बैठे दिमाग खराब हो गे। मोर जतका बरत हे मन, मन पिए चल। ये का होई बेटा, नहीं परघे चल के घर में अपन तो व्यवस्था करा। हाँ, तो कुर्सी लान, लान, लान। नहीं, ओला नहीं फेंके रहा, काम ही। भुला गे रहूं पप्पा। मउर ला नी राखे रहूं, नहीं बने ना। इमे तो सब डरात हे। 12 बज जात हे। ऐसे, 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 ऐसे। घर आगे, आगे, आगे। काकी, काका कहाँ हे वो? काका? अरे, वो घर धानो, कहाँ वो? कैसे? घर में, घर में, घर में। बात तो मैं तोला पूछथों, ए मन परघनी करे गे हे, अउ दूल्हा आके घर में बैठे हे। का? अब दूल्हा घर में आके बैठे? हाँ। तो वो लान। अरे अरे हम बराती। ए दे, ए दूल्हा घर में आके बैठे। पीटेंगे हम तुमको सारी। माल पिएंगे, माल पिएंगे, हम तो माल पिएंगे। माल पिएंगे, अभी तुमको हम जल्दी सिहराएंगे। मैं और दिमाग खराब होई के पखरा ल देखा तो लान के तोर मुड़ में पटक दूँ। पटक दूँ? हाँ, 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 हाँ। तोला ओकरा रोड में लेके चीची में दता दूँ। ता, मोर तो आदत हे गुहू खूंदे के, ओला तोर शरीर में छबड़ दूँ। एकर सन ए खुबा, का जिसन ते तिसन तुमन गोठियाथव? ये तो दूल्हा बन के या, या, वहू, वहू आगे। ए, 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 कैसे, कैसे? देख गुरुजी, क्या बात है? हाँ, हाँ, बोल, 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 बोल। ते ह ये घर में उच्च लड़की मांगे। हाँ, हाँ, हाँ। मैं उच्च लड़की मांगे। हाँ, एक बार ये बड़ा आपस में झगड़ा करा के हमारा जरूर। हाँ, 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 हाँ। अते मोर बचपन के दोस्त है। कैसे मन हा, एक लड़की दू झन बदी। कैसे का, से का, से का, से का, से का। तोर एक झन लड़की हे अउ दू झन बराती कैसे बलाई? ऐसा नहीं। तुंहर गाँव में ऐसे नहीं करते का? अरे वैसे नहीं करन जी। कैसे, कैसे? गुरुजी, हाँ, हाँ। पहली रिश्ता के नाम से आए। हाँ, हाँ। और तनखा रही 30,000। हाँ, हाँ। अबे अब बोलिस तहसीलदार हों, मोर तनखा हे 60,000 की। अच्छा। और यहाँ बाई हा लालच लगा के एला बराती बला लिस। लड़की नहीं अच्छी। कैसे रे? लड़की मोला चाहिए। लड़की मोला चाहिए भैया। मैं यार एक झन लड़की हे, दूसर बराती राशि में ले। ए, सरपंच ले बड़ा लड़का। ए, सरपंच। कैसे सरपंच कथे, मार खाए के ले? सरपंच कहिथे। तुंहर गांव ह एके ठा गांव हे, तोला सरपंच कथे। हाँ, हाँ, हाँ। हमर गांव ह पांच ठा गांव मिल के सरपंच बने, तोला सरपंच। भले, बला, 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 बला। ए, सरपंच। अरे वही गांव, ओकरो तो कई ठो काम रथे। ए सरपंच। अरे कहीं काम से बाहर गे होही भाई। तेही कर, तेही कर। बहुत फैसला कर। एकर फैसला होना चाहिए। एक बात हे देख, ए अनजान से मैं गुरुजी ले पहली बुलाए हंव। हाँ, हाँ। अउ भाई हा तनखा जादा हे कहिके लालच में फंस गे। अच्छा। भाई, एला कुछ नो करके एकर उपाय करहूं तब तो बनही। एक काम कर, काय उपाय बतात हंव। बोल ना जी। तुंहर का आरी हे? आरी हवे का? हाँ, हवे, हमर आरी हवे। आरी ल कैसे करबो? आरी लाना, हाँ, हाँ। अउ टूरी लेकर आना ना आगू में। हाँ, हाँ। दुई कुसा काटबो। ले। कतना दूर ले? कनिहा करा ले। कनिहा ले? हाँ। अउ ओला कैसे करबे? ऊपर डालते ले, तरी ढाल ले लू। वाह, वाह, वाह। साला टूरी नहीं मर जा। लड़की मर जाही। ये बाबा हो रे भाई। वो दूसरा उपाय सोच। दूसरा सोच, सोचन दे। बोल, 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 बोल। अरे सोच ना। हाँ, आप सबसे हाँ। धनुष यज्ञ करो, करो। अच्छा, जैसे जनक राजा हा सीता के स्वयंवर रचिस वैसने। मतलब ते जनक हा, वो सीता हे, हाँ। एक झन उर्मिला हे, हाँ। मतलब चार झन इसने हे। हाँ, हाँ। मोला चार झन आना रहिस यार। ले, ले, आगे बोल। दू झन दुल्हन उठाए हे। हाँ, हाँ, हाँ। तो दू ठा धनुष बना, बना। रहा तो जी, ए तो दू ठा धनुष बना कथा, जतना बड़ स्वयंवर होइस ओकर एक ठा धनुष रहिसे, अउ ते कैसे दू ठा धनुष कथा? तो ओला उठा नहीं सकिन ना। हाँ, तो कहाँ के दू ठा धनुष रही? हमें जाए रहे तो फट वाला में। हाँ, हाँ, हाँ। ता एक ठा धनुष लोहा के रही, अच्छा, अच्छा। वो धनुष ले के। हाँ। अउ एक ठा बेसरम के धनुष रही, चला में तो। बहुत दिमाग हे तोर। एक बात हे देख, अब दूदी झन दूल्हा आ गे हो, एक काम करन, एक झन मोर बेटी हे, हाँ, हाँ। तुंहर दोनों के आँखी में हम टोपा बांधबो। अच्छा। उहाँ ला के लड़की ल छुआबो, जाओ उहाँ ले छोड़ के खोजत खोजत आके लड़की ल छू, हाँ, हाँ। जे पहली छुई, उही ला लड़की दे दे। हाँ। कैसे? तहसीलदार, आँखी बंधा गे। अरे ये, मनी बात। ते कैसे करता? 112 वाला दूं मैं। चल ठीक से, आँखी बांध। अरे ये तो तोर परीक्षा हे। ऐसे बांधबे, झिंझिंगा कर दिखत हे ना। देख, एक बात हे ज्योति, खड़े हो। देख, एक बात हे, यहाँ ले आँखी में टोपर बांध के जउन ला पहिली छुही ना, उही ला लड़की दे जाही के। चल एती आ। ये ले। अउ छू डारे ना। हम पूरा कीड़ा, कीड़ा के छुबो। नाक ला भी छू सकत हन। हाँ, ये लड़की हरे। ये लड़की हरे ना। त देखो बाबा हो, तुमन के रे टोपर बंधाए के बाद, हाँ। जे हा लड़की ला पहिली छुही, हाँ। ओकरे होही। हाँ। चल, चल। चल, चल, चल। सुन ना, जब मैं आँखी में टोपर बांध के पकड़ के लाए हूँ, तब अब छू डारे ना, एती आ। तै छूटत नहीं हे ना। अरे छोड़ ना, एक रे दो भांवर घोर। हाँ, ए में खड़े रहे, में। यहाँ ले खोजत खोजत जाके पहिली लड़की ल छुबे, तब लड़की तोला दे जाही। ए गुरुजी, तोर आँखी में टोपर बंधा गे, हाँ, हाँ। लड़की ल छू ले। हाँ, एक रे दो भांवर घोर। ए ले, ए मेर रहे रा। इहाँ ले पहिली लड़की ले खोजत खोजत जाके जो पहिली छुही, उही ले लड़की दे जाही। तो हम कहाँ पाबो रे भैया? हम कहाँ मिलेगी? चल, चल, चल। कुलुप अंधियार हे। कमराउल हो गे जी, कमराउल हो गे, कमराउल हो गे, टोपर बंधा गे, कमराउल हो गे, कमराउल हो गे जी, कमराउल हो गे, कमराउल हो गे जी, कमराउल हो गे। ये बाबा, ये बाबा, 11 ठन नरियर बांट रहे। अभी पाए। अरे लोगों बोलो तामर बोलो, भावली माली जोर मोनी गिद्दी दड़की, जला, दड़की, जला, जला, जला। उई ले जानथे। माँ कसम तोर बर 11 ठन नरियर बांटे रहे भगवान कसम। सही। बने पानी। मैं तो ताक में रहे हूँ। अच्छा छन जगह बंधारी चलाऊ, ये कर दे, सट, सट। ए तहसीलदार, ओए, तोर नसीब में रिहिस हवे, चला पागे उले ले जाना है। हाँ, किस्मत में रिहिस त पाए होगा। ते अपन दिल ला थाम के दे, हाँ। मैं तोर टोपा ला खोलत हूँ। खोल बाबा, खोल जल्दी खोल, खोल। मोर जी अकेली बिली हो। खोलो ना, खोलो, तारा, तारा, खोलो। कैसे है? साले टूरी ला पहुरे कहा थे, भूरी। तहसीलदार। ए, तहसीलदार, ते डोकरी चलाए सकबे? नी चलाए सकूं, फूलो फूलो साला। अरे, ये हम लोग बता रही थी, एक दिन में पांच गोदी फेंकथे, कैसे का? सही बात है। अउ ते कैसे कर? पांच गोदी नी सकूं, ते एको गोदी तो सकूं। लेकिन एक बात है, हाँ। तेला, ते तो डोकरा अपन बेटी ल हार दे, हाँ। लेकिन एला कैसे दूर से अरे, तो ऐसा नहीं, ये बोलिस कि मैं तहसीलदार हूँ, 60,000 रुपया मोर तनखा है, अच्छा, अच्छा। 25-30 हजार मोर झटका बन जाथे, ऐसे करके बोलिस। वो लालच में मोर यहाँ भाई हर लालच में। नहीं बेटा, हमन लालच के अरे जानता है, तो मोर बचपन के दोस्त, एक साथ में खेले हैं, कूदे हैं, एक साथ में पढ़े हैं। लेकिन मैं नौकरी मतलब मिल गई, हाँ, हाँ। मास्टर के, हाँ। लेकिन ये बेचारा का करे? हाँ। ये कहा कि तहसीलदार, वो के तहसीलदार है, लेकिन नाम के तहसीलदार है, काम के तहसीलदार नहीं है, एकर नाम है तहसीलदार। मैं झूठ बोलूं का? मैं तहसीलदार हूँ। अउ 60,000 बन जाथे महीना। अच्छा। कैसे 60,000 बनी गा? कबाड़ी धंधा करथों ना। हाँ। पूरा एकरा 40-50 किलोमीटर के जतका दूर के लोहा टिप्पा मोरे। अच्छा। सही कही बेटा, ते तहूँ गलत नहीं बोले हगा। ले ठीक है गुरुजी। ऐसे लालच नहीं आना चाहिए। हाँ। अरे जहाँ नसीब रखे वहीं मिलथे। आज मोर नसीब में रहिसे, आज नसीब में मिलथे। कैसे जी? हाँ, बन गे भाई तो। एको झन ल पसंद करत हे सही में की? मैं तो तीनों झन ल लेथे। वाह, वाह, वाह। तीनों झन लेके कैसे कर? डोरी नहीं फांदो, फांदो। ए बुआ। देखे हाँ। अरे कब तक जवानी छुपाओगे? कभी तो किसी के दुल्हनिया बनोगे। मुझसे शादी करो, मुझसे शादी करो, मुझसे शादी करो, मुझसे शादी करो। संगवारी हो, ये तो रहिस जय मां घटवारी बाई, छत्तीसगढ़ के चिन्हा, छत्तीसगढ़ी नाचा गम्मत पार्टी नरचोरी कोरबा से के तरफ ले एक छोटी सी गम्मत रहिस हे, गम्मत के शीर्षक रहिस हे एक बेटी दो दामाद। और ऐसी लालच नहीं आना चाहिए। तो आओ, आप सबो झन ला यहीं समाप्त करत हन और अगले कड़ी में एक दो ठन गाना गीत संगीत सुनावत हन, ओकर बाद में हमन ला बहुत दूर जाना हे, काबर आज भी प्रोग्राम हवे।